की। उमापति महादेव, लक्ष्मी नारायण भगवान। उमापति महादेव की। ॐ राधा श्रीमद्भागवत महापुराणाय नमः। पादपाद्यं हस्तयोरर्घ्यं मुखे आचमनीयं सर्वाङ्गेषु स्नानीयं समर्पयामि। गन्धः। ॐ त्वां गन्धर्वाय अग्निस्त्वामिन्द्रस्त्वां बृहस्पतिः त्वामोखदे सोमो राजा विद्वान् ऋक्षमादमुच्यत। गन्धं समर्पयामि। फूलमाला दियो। ॐ ओषधीः प्रतिमोदध्वं पशुपतीः पशुभरीः अश्वा इव सैर्भरीभिरुदाः पारिविष्णवाः। पुष्पं च पुष्पमालां समर्पयामि। धूपो दीपश्च नैवेद्यं निवेदयामि। हस्तोपद प्रार्थयेतः। आदौ देवकी गर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतन जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसाच्छेदन कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम्। एतत् श्रीमद्भागवत पुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम्। नमस्ते कमलनाभाय नमस्ते जलशायिने नमस्ते केशवानन्द श्रीकृष्णाय वयं नमः। राधा नमस्कारं समर्पयामि। ॐ नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरये। ॐ ज्वालामालिन्यै नमः। रत्नेश्वर्यै नमः। पादपाद्यं हस्तयोरर्घ्यं मुखे आचमनीयं सर्वाङ्गेषु स्नानीयं समर्पयामि। ॐ इदगुं हविः प्रयणनं मे अस्तु दशभिरगुं सर्वगणगुं स्वस्तये आत्मसनि प्रजासनि पशुसनि लोकसन्यवयसनि अग्निः प्रजा बहुलां मे करोद्भन्नो पयोरेतु अस्मासु दत्। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती, पापियों को पाप से है तारती। अमर ग्रंथ है मुक्त पंथ पंचम वेद निराला, नव ज्योति जगाने वाला। ये अमर ग्रंथ है मुक्त पंथ, ये पंचम वेद निराला, नव ज्योति जगाने वाला। हरि नाम यही हरि ध्यान यही, हरि धाम यही हरि नाम यही, यही जग मंगल की आरती। पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। ये शांति गीत पावन पुनीत, पापों को मिटाने वाला, हरि दर्श कराने वाला। ये शांति गीत पावन पुनीत, पापों को मिटाने वाला, हरि दर्श कराने वाला। ये सुख करनी, ये दुख हरनी, ये सुख करनी, ये दुख हरनी, श्री मधुसूदन की आरती। पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। ये मधुर बोल जग पंथ खोल, सन्मार्ग दिखाने वाला, बिगड़ी को बनाने वाला। ये मधुर बोल जगवंत कौल सन्मार्ग दिखाने वाला, बिगड़ी को बनाने वाला। श्री राम यही घनश्याम यही, श्री राम यही घनश्याम यही। प्रभु की महिमा की आरती, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। हाँ, पापियों को पाप से है तारती। हाँ, पापियों को पाप से है तारती। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की, श्री भागवत भगवान की जय, उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की। जेह्ड़े करदे गुरां नाल प्यार, ओह् प्यारे लगदे न। जेह्ड़े करदे गुरां नाल प्यार, ओह् प्यारे लगदे न। करदे गुरां नाल प्यार, ओह् प्यारे लगदे न। जेह्ड़े औंदे न नित दरबार, ओह् प्यारे लगदे न। जेह्ड़े औंदे न नित दरबार, ओह् प्यारे लगदे न। जेह्ड़े करदे गुरां नाल प्यार, ओह् प्यारे लगदे। उसी सभी करिए। प्यारे लगदे ने। जेड़े करदे गुरां नाल प्यार, ओ प्यारे लगदे ने। ओ प्यारे लगदे ने, ओ प्यारे लगदे ने। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की, उमापति महादेव की जय। ओम, ओम, ओम नारायण, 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 नारायण। ध्यानमूलं गुरोर्मूलं मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपि प्रचोदयात्। ओम वायुनंदनाय नमः। बोलो शंकर भगवान की जय। श्रीमद्भागवत महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। जयकारा शेरांवाली दा बोल सांचे दरबार की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। आओ, इक भजन क्षमा कोलों सुनने आं। पठानकोट तों क्षमा देवी इक भजन दी सेवा करदी ऐ, फिर ओह्दे बाद च सत्संग शुरू करने आं। दे मैं कोई तो बड़े गै भागें आह्ले ओ तुस, जिनेंगी सत्संग मिला दा ऐ। जिन्ना प्रेम थुआड़ा ब्याह दी रुट्टी कन्नै होंदा ना, इन्ना प्रेम कदे भगवान दी कथा कन्नै होई जाए ते थुआड़ा बेड़ा पार होई जाए। आओ, इक भजन क्षमा कोलों सुनने आं, फिर कथा शुरू करने आं। बोलिए बांके बिहारी लाल की, बोलिए सतगुरु भगवान की जय। जय जय श्री राधे, जय जय श्री राधे श्याम। बोलिए सतगुरु भगवान की जय। गुरु महाराज दे चरणां दे विच कोटि कोटि नमन। इन्हां दी किरपा नाल थोड़ा बहुता गुणगान कर लैने आं, ऐदां ते कुछ नहीं आंदा सानू। बोलिए सच्चे दरबार की जय। आखदे, जिहदी जिंदगी दे विच इक संत दा आना होई जाए, गुरु महाराज दा आना होई जाए, ओहदा जीवन सफल होई जांदा ऐ। तां मैं अपने आप नूं बड़ी भाग्यशाली मन्ननी आं कि मेरी किस्मत दे विच ऐसे गुरु महाराज जी दा आना होया, जिन्हां ने परमात्मा कन्नै साढ़ा मेल कराया। ते सारेआं ने बड़ा प्रेम नाल ताड़ी मारियै मेरा साथ देना ऐ। बोलिए सतगुरु भगवान की जय। नाम वालियां नूं फिकर ना फाका। गुरु वालियां नूं कोई फिकर ना कोई फाका ऐ। पता ऐ उन्हां नूं कि साडे सिर ते बैठे दे ने। साडे ते ऐसा आशीर्वाद बनाए दा ऐ कि सानू तत्ती हवा नहीं लगन देणगे। देखो, गाने दा आनंद मैनू तां आएगा जे तुसी सारे ताड़ी मार के और मीरां दी तरह ओहदा गुणगान करोगे, फिर आनंद आंदा गाने दा। सारेआं ने प्यार नाल बोलना ऐ। नाम वालियां नूं फिकर ना फाका, गुरु वालियां नूं फिकर ना फाका। ओ बांह रख के सराहने सौंदे ने, बांह रख के सराहने सौंदे ने, बांह रख के सराहने सौंदे ने, बांह रख के सराहने सौंदे ने। गुरु वाले सदा खुश रैंहदे ने, गुरु वाले सदा सुखी रैंहदे ने। बिना नाम तों सदा पछतांदे ने, बिना नाम तों बड़ा पछतांदे ने। नाम वालियां नूं फिकर ना फाका। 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 बांह रख के सराहने सौंदे ने। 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 गुरु वाले सदा खुश रैंहदे ने। गुरु वाले सदा खुश रैंहदे ने। सौ सौ वालियां नूं फिकर ना फाका। सौ सौ वालियां नूं फिकर ना फाका। दिक्खो जी, जिहदे कोल 100 होना, ओहनू काहदा फिकर फाका ऐ? ओहनू कोई फिकर नहीं ऐ, भाएं दिने चोरी होई जाए, कोई फिकर नहीं ऐ। कैंहदे, उन्ना कुछ जोड़ना जिन्नी जरूरत होए। अज्ज दी चिंता करो, कल दी आपूं भगवान करग। ते केह् आखना? सौ सौ वालियां नूं फिकर ना फाका। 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 ओ फिकर ना फाका। फिकर ना फाका। ओ फिकर ना फाका। फिकर ना फाका। ते रोंदे कौन ऐ? ओ लखां वाले रात नहियों सौंदे ने, लखां वाले रात नहियों सौंदे ने, लखां वाले रात नहियों सौंदे ने। गुरु वाले सदा खुश रैंहदे ने, गुरु वाले सदा खुश रैंहदे ने। गुरु वाले सदा खुश रैंहदे ने। नाम वाले सदा खुश रैंह्दे न। नाम वालेआं नूं फिकर ना फाका। नाम वालेआं नूं फिकर ना फाका। फिकर ना फाका। फिकर ना फाका। ओ फिकर ना फाका। ओ फिकर ना फाका। नाम वालेआं नूं फिकर ना फाका। नाम वालेआं नूं फिकर ना फाका। बांह रख के सराहने सौंदे न। बांह रख के सराहने सौंदे न। बांह रख के सराहने सौंदे न। गुरु वाले सदा सुखी रैंह्दे न। गुरु वाले सदा सुखी रैंह्दे न। नाम वालेआं कोल नाम दे प्याले। नाम वालेआं कोल नाम दे प्याले। नाम दे प्याले। नाम दे प्याले। नाम दे प्याले। हरि नाम दे प्याले। कृष्ण नाम दे प्याले। राम नाम दे प्याले। कृष्ण नाम दे प्याले। कृष्ण नाम दे प्याले। जिन्नू लगदा ऐ कि राम नाम दे प्याले साडे कोल ऐ, संगत जरा अपनी अपनी जगह ते खड़ी हो जाए। हरि बोल। मैनू भी पता लगे भी केह्ड़ा ओह्दे नां दे विच रंगे दा ऐ। वाह। कि जां इत्थे बैह के ही कम्म सारदे ऐ। सारी बैह के। चौल खाने लेई ते नहीं आए दे? आए दे ने। हां, सारे खड़े होवो अपनी अपनी जगह ते। हरि बोल। श्री राधे। नाम वालेआं कोल नाम दे प्याले। नाम वालेआं कोल नाम दे प्याले। ओ नाम दे प्याले। हरि नाम दे प्याले। ओ हरि नाम दे प्याले। गुरु नाम दे प्याले। हरि नाम दे प्याले। हरि नाम दे प्याले। करदे न। जय हो। उन्हां कोल की कम्म हुंदा ऐ? उंदा दिन रात इक्को ही कम्म हुंदा ऐ। जय हो। की कहंदे ऐ? ओ तां पींदे पिआंदे रैंह्दे न, ओ तां पींदे पिआंदे रैंह्दे न, ओ तां पींदे पिआंदे रैंह्दे न। गुरु वाले सदा सुखी रैंह्दे न, गुरु वाले सदा सुखी रैंह्दे न। नाम वालेआं नूं फिकर ना फाका। नाम वालेआं नूं फिकर ना फाका। फिकर ना फाका। हां, फिकर ना फाका। फिकर ना फाका। जी, फिकर ना फाका। नाम वालेआं नूं फिकर ना फाका। नाम वालेआं नूं फिकर ना फाका। बांह रख के सौंदे न। बांह रख के सराहने सौंदे न, बांह रख के सराहने सौंदे न। बांह रख के सराहने सौंदे न। नाम वालेआं नूं नाम दी ऐ मस्ती। नाम वालेआं नूं नाम दी ऐ मस्ती। गुरु वालेआं नूं नाम दी ऐ मस्ती। गुरु वालेआं नूं गुरु दी ऐ मस्ती। हरि नाम दी ऐ मस्ती। हरि नाम दी ऐ मस्ती। ओए नाम दी ऐ मस्ती। हरि नाम दी ऐ मस्ती। ओह् अपनी चाल च चलदे न। जय हो। आखदे संत दी चाल बक्खरी, संत दी डाल बक्खरी। वाह। संत दी बोलन कूनी बक्खरी। आहा। ते की कहंदे न? ओह् अपनी मर्जी दे उठदे बैठदे न। मर्जी मर्जी दे उठदे बैठदे न। मन मर्जी दे उठदे बैठदे न। मन मर्जी दे उठदे बैठदे न। बिना नाम तो सदा पछतांदे न। बिना नाम तो सदा पछतांदे न। नाम वालेआं नूं फिकर ना फाका। नाम वालेआं नूं फिकर ना फाका। ओ फिकर ना फाका। ओ फिकर ना फाका। ओ फिकर ना फाका। जी फिकर ना फाका। नाम वालेआं नूं फिकर ना फाका। नाम वालेआं नूं फिकर ना फाका। बांह रख के सराहने सौंदे न, बांह रख के सराहने सौंदे न। बांह रख के सराहने सौंदे ने। बांह रख के सराहने सौंदे ने। आखदे, कोई बी कम्म सौखा नेईं ऐ। एह् बी लाइन इक कंडेआं दी धार ऐ। 10 जनेआं चों तुहानू पंज जनेआं स्हेई कहना ऐ ते पंज गलत कहन वाले बी हैगे न। ते की कैंह्दे ऐ, नाम वालेआं नू जग दियां लीकां। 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 ताने सुन के बी हसदे रैंह्दे ने। ताने सुन के बी हसदे रैंह्दे ने। ताने सुन सुन के हसदे रैंह्दे ने। ताने सुन सुन के हसदे रैंह्दे ने। गुरु नाम तो सदा सुख पांदे ने। गुरु नाम तो बगैर दुख पांदे ने। हरि नाम तो बिना पछतांदे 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 ने। हरि नाम तो बिना पछतांदे। लक्खी वाले रात नहीं ओ सौंदे ते तेरी किवें अख लग गई। लक्खी वाले रात नहीं ओ सौंदे ते तेरी किवें अख लग गई। नाम वालेआं नू नींदर ना रातीं। नाम वालेआं नू नींद ना रातीं। ओ नींद ना रातीं। जी नींद ना रातीं। ओ नींद ना रातीं। हाँ, नींद ना रातीं। की करदे ने ओह्? तड़के उठ के समाधियां लांदे ने। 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 जय जय श्री राधे। चलो जी, हुन महाराज जी हुंदे कोलों सुनो। नारायण। प्रथम भगति कर संतन संगा। दूसरी रति मम कथा प्रसंगा। श्री राम जय राम जय जय राम। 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 भगवान आखा दे, मेरा उ'ऐ रिश्तेदार ऐ जिस कोल भक्ति ऐ। मेरा उ'ऐ संबंधी ऐ जिस कोल भक्ति ऐ। मैं नहीं आखा दा, भगवान आखा दा। भगवान जिसले भिल्लनी दे घर गे, उसले आखेआ, केह् आखेआ दे? कहे रघुपति सुनि बावनी बाता, मान्यो एक भगति कर नाता। श्री राम जय राम जय जय राम। राम, जय राम, बोलो। जय जय राम। कल बी तुसें सनाया, जेह्ड़ा इक बारी राम आखदा, शिव जी महाराज उसी तिन्न बारी प्रणाम करदे। राम दी बड़ी महिमा। जिसलै राम आखां ते उसलै कदें परहेज निं करना, उसलै बोलना। खरे कोई पापें दा थब्बा अंदरा बाहर आई जाए, ढिड्ड साफ होई जाए। श्री राम जय राम, जय जय राम, श्री राम जय राम। जय जय राम। आहा, बड़ा सैल लग्गा हून तुस बोलो। श्री राम जय राम, जय जय राम, श्री राम जय राम। जय जय राम। राम ही केवल प्रेम प्यारा, ते जा नहीं ले कोई जानन हारा। श्री राम जय राम, जय जय बोलो। राम। श्री राम जय राम, जय जय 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 राम। निर्मल मन जन सो मोहि पावा, मोहे कपट छल छिद्र न भावा। श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। जेह्ड़ा भगवान आखदा, मेरा ओह् रिश्तेदार होंदा जिस कोल भक्ति होंदी। ते जेह्ड़ा भगत होंदा ना, उसी पता गै नहीं होंदा कि मैं भगत आं। सच में आखां, जेह्ड़ा भगत बनी गेदा होंदा, उसी पता नहीं होंदा कि मैं भगत आं। बस जिसले तुसेंगी पता गै नहीं होग कि तुस भगत हो, ते समझ लैओ तुस भगत बनी गेदे। नारायण। मैं सना दा हा, इक जाना बाई भगत होई, जाना बाई। जाना बाई ऐसी भगत ही, ऐसी देवी ही कि जेह्ड़ियां ओह् पाथियां पथदी ही ना, पाथियां जानदे ना, गोहे, जेह्ड़े गोह्टे पथदे, ओह्दे बिच्चों भी राम राम दी आवाज आंदी। जेह्ड़ी पाथियां ओह्दियां पत्थी दियां होंदियां हन, उ'नें पाथियें बिच्चों राम राम दा कीर्तन होंदा। और उसी पता नहीं कि मैं भगत आं। बड़ी बड़ी दूरा सीधा ओह्दी मशहूरी होई, बड़ी बड़ी दूरा सीधा ओह्दी मशहूरी होई गेई कि जाना बाई भगत ऐ, जाना बाई भगत ऐ। उसी कोई पता नहीं। इक दिन जाना बाई दा दर्शन करने वास्ते भगत कबीर गे। ऐसे भगतें दे दर्शन करो जिदी इन्नी महिमा होई। कबीर भी कांशी दा गे पंढरपुर, महाराष्ट्र च। पंढरपुर दी रौह्ने आह्ली जाना बाई। जिसलै संत कबीर गे, भई चलो भगतें दे दर्शन करी आगे। पुछदे-पुछदे गे कि जाना बाई दा घर केह्ड़ा ऐ, जाना बाई दा घर केह्ड़ा ऐ? ते अग्गें जाना बाई जेह्ड़ी ना गोटें उप्परा लड़ा दी लोकें कन्नै। ओह्दियां कुसै ने पाथियां चुक्की लेई दियां ते ओह् लड़ा दी। मसूरी बड़ी लड़ा दी पाथियें पर। कबीर ने पुच्छेआ, "कु'न ऐ जाना बाई?" आखन लगे, "महाराज, एह् जेह्ड़ी लड़ा दी।" कबीर ने आखेआ कि तूं एड्डी बड्डी भगत ते लड़ा दी गोहे उप्परा, पाथियें उप्परा। आखा दी, "मेरियां पाथियां कोई आम पाथियां थोड़े न, लोकें आंगल। केह् ऐ तेरियें पाथियें च? कि'यां पता लग्गग कि तेरियां पाथियां कु'न चुक्की आना ऐ?" आखा दी, "जि'नें पाथियें बिच्चों राम राम दी आवाज औग, ओह् पाथियां मेरियां न।" महाराज, कैसा कीर्तन होग ओह्दा? की लेआ ओह्दा नस नस रंगी दी होग। तुसी पता गै नहीं कि मैं भगत बनी गेई। बस जिसलै पता गै नहीं बंदे गी रवे कि मैं भगत आं, उसलै ओह् भगत होंदा, उसलै ओह्दे कोल भगवान होंदा, अंग संग भगवान होंदा, जिसी अपना आप भी भुल्ली जाए, अपना भजन भी भुल्ली जाए। ते जेह्ड़ी पाथी चुक्कनी, कन्ना कन्नै लानी, जेह्दे चों राम राम दा कीर्तन होना, ओह् जाना बाई the, जेह्दे चों नेईं कीर्तन होना, ओह् कुसा दी। इन्नी महान भगत है, गुरु दी सेवा करियै बड़ी। गुरु बंदे गी कामां परा हंस बनाई ओड़दा। सच मुच आखा, कां होंदा ना जेह्ड़ा बिश्टा खाने आह्ला, गंद खाने आह्ला, गुरु उसी हंस बनाई ओड़दा, मोती चुगने आह्ला बनाई ओड़दा, मोती चुगने आह्ला। गुरु ओह्दे अंदर दी सारी मैल खत्म करी ओड़दा ऐ। गुरु ओह्दे अंदर बुज्झे दे बल्ब जगाई ओड़दा ऐ। जि'यां तुस राती कमरे अंदर जाओ ते किन्ना न्हेरा होंदा, कक्ख निं लभदा। मैंटे च बल्ब जगे ते कमरा चिट चटैन होई जंदा। इ'यां गै बंधुओ, थुआड़े अंदर न्हेरा ऐ। ते न्हेरे आह्ले बंदे गी पता ही निं लग्गा दा होंदा, मी केह्ड़ा कर्म करना ऐ ते केह्ड़ा नेईं करना। बस जिसलै लो होई गेई थुआड़े अंदर, ते फिर थुआड़ा हर इक कर्म पूजा बनी जाना ऐ, हर इक कर्म भक्ति बनी जाना ऐ, हर इक कर्म जेह्ड़ा थुआड़ा महान होंदा जाना ऐ, जिसलै थुआड़े अंदर लो होई गेई। तां मी गाना, सतगुरु जी मेरे अंदर हनेरा, सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। जेह्दे जेह्दे अंदर न्हेरा ऐ, ओह् गाएओ। सुना दे? जेह्दे अंदर लो ऐ, ओह् निं गाएओ। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। नाम कुसी आखदे? परमात्मा गी। नाम कुसी आखदे? परमात्मा। सतगुरु बंदे दे अंदर नाम दी जोत जगाई। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। हे राम जी मेरे अंदर हनेरा। हे राम जी मेरे अंदर हनेरा। कम्म निं करदियां। अक्खां ते मेरियां कम्म नेईं करदियां। अक्खां ते मेरियां कम्म निं करदियां। अक्खां ते मेरियां कम्म नेईं करदियां। दर्शन करना तेरा मेरे अंदर डेरा। दर्शन करना तेरा मेरे अंदर हनेरा। सतगुरु दा दर्शन करना। हैनी होआ, भड़की आ गेआ। हैनी होआ, सच नहीं। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। इक दिन में इक डाक्टर कोल बैठेआ ते इक बुड्ढी मां आई, कंबदी कंबदी। आखन लगी, "डाक्टर जी, बड़ा ठंड लग्गा दी, बड़ी ठंड लग्गा दी, बड़ी ठंड लग्गा दी।" बेही गेआ डाक्टर, आखन लगा, "किन्नी ठंड लग्गा दी?" आखन लगी, "बड़ी।" डाक्टर ने आखेआ, "मां, जिसलै ठंड लग्गा दी ही, बुखार चढ़े दा हा ते दंद कंबा दे हे?" आखन लगी, "डाक्टर साहब, ओह् ते टेबला पर पेदे हे, मिगी ते निं पता भी कंबा दे कि नेईं।" दंद टेबला पर? आहो, में दंद लोआए दे ते ओह् टेबला पर रक्खे दे हे। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। कन्न ते मेरे कम्म निं करदे, कन्न ते मेरे कम्म निं करदे। कन्न ते मेरे कम्म निं करदे, कन्न ते मेरे कम्म नेईं करदे। नी मैं सतसंग सुनना तेरा मेरे अंदर हनेरा। जिस दिन तुसें गी सतसंग सुनने दा चस्का पेई गेआ ना, बस उस्सा दिन गल्ल बनी, उस्सा दिन गल्ल बनी। जीभ ते मेरी कम्म निं करदी, जीभ ते मेरी कम्म नेईं करदी। महाराज जी, जेह्ड़े राम राम जपदे ना, राम उंदे पिच्छे पिच्छे फिरदा। दिक्खेआ, उसी राम जपना आखदे। मैं निं आखा दा, कबीर आखा दा। कबीरा मन निर्मल भयो, जैसे गंगा नीर। पीछे पीछे हरि फिरे, कहे कबीर कबीर। लोक राम राम आखा दे, राम कबीर कबीर जपा दा। मैं निं आखा दा, कबीर आखा दा। 8 साल दा हा कबीर, प्यो मरी, गरीबी बड़ी, प्यो कमाने आह्ला गै निं रेहा ते कुत्थूं खानी? 8 साल दा कबीर राम, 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 राम। 8 सालें दा बच्चा किन्ना कुह् रोंदा? अस आखने आं बुड्ढे होई जागे ते आपे राम राम जपगे, ते जे बुड्ढे होंदे कोलू पैह्ले गै मुंडी मरोड़ी ओड़ी ते फिर केह् करगे अस? काल ने इ'यां मुंडी मरोड़नी ते बिच्चा लोआई जाना ठुआली। मां आखन लगी, "बच्चू, तेरा प्यो मरी, 3 दिन होया घर चुल्ल बले दे।" गरीबी। कबीर दी मां आखा दी, तेरा प्यो मरी गेआ, 3 दिन होआ घर चुल्ल बले दे। बच्चू, जे तू राम राम आखगा ते रुट्टी कुत्थों खागे? कबीर आखा दा, मां, इस राम बगैरा नहीं रौह्ग। राम ते मेरे नस नस च जाई बड़े दा मां, एह् राम नहीं छडोंदा। सब कुछ छडोई सकदा ऐ, पर राम नहीं छडोंदा। किन्नी भक्ति हो, इ'नें लोकें दे पिच्छे रब्ब फिरदा। ते तुसें गी हुने कुसै ने आखना होना भी उद्धर गजरेला लग्गे दा ते खाई आओ, ते इत्थै इक निं र'वै सुआ मेरे। खरे, मी थुआढ़े पैह्ले जाइयै बैठे दा होना। मैं सना दा हा कि कबीर आखा दा, मां, इस राम बगैरा निं रौह्ना। आख लेई, बच्चू, कपड़ा निं बुनगा ते रुट्टी कुत्थों खागे? चल मेरे कन्नै कपड़ा बना। कबीर ने सप्पी सप्पी जित्थै बौह्ना, सीताराम, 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 सीताराम। मां ने फड़ियै लेआनना, चल कपड़ा बुन। अज्ज कबीर पैह्ले दिन अपनी मां कन्नै कपड़ा बुनन लगा। कपड़ा बुनदे कदें दिक्खे दा कुसै? दिक्खे दा ना? इ'यां बड़ी बड़ियां लम्मियां तंदां होंदियां, हत्था बिच कूचना होंदा। कबीर पैह्ले दिन कपड़ा बुना दा, हत्था बिच कूचना मारा दा, धागें उप्पर ते केह् आखा दा, राम, राम, राम। हर साह दे विच राम, हर साह विच राम। एह् होंदा राम। राम बंदे दियां नसां साफ करदा। रब्ब दा नां जेह्ड़ा ना, नाड़ां धोई ओड़दा, नाड़ां। जेह्ड़ियां साढ़ियें नाड़ें च गंद फसे दा ना, ओह् धोई ओड़दा। जिसलै चादर बनोई गेई, कपड़ा बुनी ओड़ेआ, ते मां ने गंढ सिरा पर धरी पुत्तरा दे, जा बच्चू बेची आ ते राशन पुआई आने आं, चुल्ल बली। 3 दिन होई गे चुल्ल बली। गंढ बन्नी ते मां भगवान अग्गें खड़ोइयै आखा दी, अज्ज मेरे बच्चे ने पैह्ले दिन कपड़ा बुनेआ, मते पैसें दा बिकना चाहिदा भगवान। भगवान गी जोरियै आखेआ। ते कबीर मां दे पिच्छे खड़ोते दा मना च आखा दा, भगवान, पैह्ले दिन तेरे भगत ने कपड़ा बुनेआ, अज्ज कुसा संत सेवा च लग्गी जाए, कुसा साधु सेवा च लग्गी जाए। उन्न मना च आखेआ, मां ने जोरियै आखेआ। रब्ब कोई बैरा थोड़े। कबीर दी सुनी लेई ते मां दी निं सुनी। जिसलै कपड़े दी गंढ सिरा पर चुक्कियै जा दा हा बेचन, ते राम राम जपदा जा दा हा, पिच्छू दा आवाज पेई, "ओ कबीरा, कपड़ा बेचने आह्लेआ, ठंड लग्गा दी ऐ, इक कपड़ा मेरे उप्पर देई जा।" ते जेह्ड़ा आखा दा ओह् भगवान। आखेआ हा ना घर, अज्ज पैह्ले दिन कपड़ा बुनेआ, कदें भगवान गी देई ओड़ां ते तां मजा औंदा, संत गी कुसै। पिच्छे पिच्छे आवाज पेई, "कपड़ा बेचने आह्लेआ, ठंड लग्गा दी ऐ, इक कपड़ा मेरे उप्पर देई जा।" कबीर ने सोचेआ, "कौन आवाजां मारा दा?" पिच्छे दिक्खेआ ते इक साधु, ओह् साधु नहीं, ओह् मुरली आह्ला सतगुरु। कबीर ने सोचेआ, साधु सेवा सब तों उत्तम सेवा ऐ। साधु गी खट्टी जन्ना, अद्धा कपड़ा साधु पर देई ओड़ना, अद्धा बेची लैंग। भगवान आखा दे, "मिगी खट्टी आ।" लम्मे पे दे, ठंड बड़ी, भगवान गी कबीर खट्टा दा, जे पैर खटदा ते सिर नंगा, सिर खटदा ते पैर नंगे। उसी कु'न खट्टे जेह्ड़ा सारी दुनिया गी खट्टा दा? उसी कोई खट्टी सकदा? यशोदा माता ने सारे ब्रज दी रस्सी कट्ठी करी ओड़ी ते ओह् बज्झा गै नेईं। कबीर पैर खटदा ते सिर नंगा, सिर खटदा ते पैर नंगे। थक्की गेआ कबीर, आखा दा, "की लेआ साधु ऐ भाई?" सोचा दा अद्धा दिन्ना ते अद्धा घर लेई जांग, पर हून अद्धा देने दा फायदा केह् ऐ? लत्तां नंगियां रेही गेइयां। भगवान आखा दा, "अज्ज दिक्खने आं भला केह् करदा ऐ।" मां ने आखे दा हा, "बेचियै ते जल्दी राशन पुआई आनी।" उस्सा समें बंदे दे मन च ते विचार औंदा ना, थोड़ा जेहा बचाई लैने, पर भगवान आखदा, "पूरा दे ते पूरा लै।" साढ़े मन च बी विचार औंदा। अस बी घरा सोची आने आं कि अज्ज 20 रपेऽ भगवान दे चढ़ाने, जिसलै इत्थै पुज्जने आं ते हैनी चढ़दे, 10 गै चढ़दे। क्यों? विचार आई जंदा। घरा सोचे दा हा कुछ, इत्थै होई गेआ कुछ। भगवान आखदा, "तू मड़ा जेह्ड़ा घोटना ना, तां तू दलिद्री बने दा। मेरे नां पिच्छे तुगी घोटने दी आदत पेई गेदी।" उस्सा मौके कबीर ने सारा गै कपड़ा उस साधु दे उप्पर सुट्टी ओड़ेआ, "सांभ भाई, मेरी खलासी कर।" फिर सोचा दा, 8 सालें दा बच्चा सोचा दा, "घर जन्ना ते मां ने लड़ना, मां ने आखना, 'तू सारा कपड़ा गै देई आया मुफ्त।'" जे घर जन्ना ते लड़ाई होनी, ते जित्थै लड़ाई होवे उत्थै भजन नहीं होंदा। आखा दा, "चलो, मां जिसलै सेई जाग राती, उसलै घर जांग, इन्ना चिर गंगा दे किनारे बेहियै राम राम आखी लैंदा।" राम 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 करदे करदे सुरत शब्द कन्नै जुड़ी गेई, चेता भुल्ली, कनैक्शन जुड़ी सतगुरु कन्नै। फिर स्वाद बड़ा औंदा जिसलै ओह्दे कन्नै जुड़दा बंदा। जिसलै ओह्दे कन्नै जुड़दा बंदा ते फिर बंदे गी इ'यां होंदा कि मी है गै निं, मी मरी गेआ, मी है निं, मी है गै निं, तूं आ। मेरा मुझ में कुछ नहीं, मी है ही नहीं। पैह्ले है ही नहीं, जिस दिना दा तुगी दिक्खे दा उस दिना दा मी मरी। बुल्ले शाह, असी मरना नहीं, मर जाएगा कोई और। बस जिस दिन बंदा उसी दिखदा, उस दिन ओह्दा मरना खत्म, ओह् मरदा ही नहीं। जे ओह् नहीं मरदा ते जेह्ड़ा ओह्दे कन्नै जुड़दा मरदा, ओह् बी हैनी। राम राम जपन लगी पे ते मां घर बलगा दी, बुच्चा कपड़ा बेचन गेदा आया नी। इन्ने चिरै गी बंसी आह्ले ने सोचेआ, भगवान ने सोचेआ, एह् ते बेही गेआ गंगा दे किनारे, राम राम जपा दा, कमांदा बिच बेहियै। मां घर कोठे पर चढ़ी चढ़ी दिक्खा दी, पुत्तर नी आया। बंसी आह्ले ने सेठ दा रूप बनाया, कपड़ें दी गड्डी लद्दी दी, राशन दी गड्डी लग्गी दी, जाई कबीर दे बूहे दे विच खड़क कीती, दो गड्डियां लाइयां। भगवान ने बाज मारी, "ओ कबीर।" मां आई, आखन लगी, "मेरा बच्चा कपड़ा बेचन गेदा, दस्सो केह् कम्म ऐ?" आखन लगा, "कपड़े दी गड्डी ते राशन दी गड्डी, इक साला दा राशन ते कपड़ें आह्ली गड्डी कबीर ने भेजी ऐ, दस्सो एह् कुत्थै ढेरी लां?" "जेह्ड़ी तुस देगे ओ मती औग।" द्रौपदी ने इन्नी हारी लीर भगवान गी बन्नी ते भगवान ने साड़ियें दे ढेर लाई ओड़े। देआ करो, देने आह्ला कदें गरीब नहीं होंदा। गरीब आह्ला ओह् होंदा जेह्ड़ा घोटदा। घोटना छोड़ो, देओ भगवान दे नां पर। देना बी इन्ना जेह्ड़ा देइयै बंदा ते पछताए नेईं। जे देइयै सारी रात नींदर नहीं आवे ते ओकड़ा बी नहीं देना। सुना दे ओ? ओह् बी देने दा कोई फायदा नहीं। उस्सा समें महाराज जी भगवान आखन लगे, "कबीर ने भेजियां दो गड्डियां, दस्सो कुत्थै तुआरां?" भगवान गी पता हा एह्दे घर रासना निं ऐ, 3 दिन होई गे चुल्ल बले दे। भगवान ढेर लाइयै चली गे। मां आखा दी, "नेईं, ओह् ते थोड़े जे कपड़े लेइयै गेआ हा, कौन ओ तुस?" उन्नै आखेआ, "में कबीर दा भाईवाल आं, कबीर कन्नै मेरी दोस्ती ऐ, आपे में कबीर कन्नै स्हाब करी लैंग, तुस एह् समान दस्सो कुत्थै तुआरना?" चली गेई, समान तुआरी अंदर लाई ओड़ेआ ढेर, पिच्छे रब्ब फिरा दा, फिरदा होग। में फिरदा दिक्खे दा महाराज जी। फिरदे दिक्खे दा। सच्च बी आखा दा, फिरदा होग। नारायण। में फिरदे दिक्खेआ महाराज जी, अंग संग रौंह्दा परमात्मा उस बंदे दे, जेह्ड़ा बंदा राम राम। में पक्का स्हाब लाया। परसों चौथा दा में जिस दिना दा आए दा, रोज आखना होन्ना इ'नें दौनें कुड़ियें गी, पूजा गी ते इसी में आखेआ, "गजरेला खाना, गजरेला खाना, गजरेला खाना।" एह् सुनदियां गै नेईं, इद्धरा सुनदियां ते इद्धरा कड्ढी ओड़दियां। बाद च लेई आंदियां चार मर्च आह्ली, चार अग्गें धरी ओड़दियां। हून मिगी कोई घैंटा पैह्ले मकेरियें दा फोन आया, आखन लगा, "महाराज जी, कुत्थै ओ तुस?" महां, "यार, में ते मकेरियें आए दा हा।" "केह्ड़े पिंड?" "एह् इत्थै फलानी जगह।" में दस्सेआ। आखन लगा, "महाराज, मकेरियें दा गजरेला बड़ा मशहूर ऐ, में तुसेंगी खलाना अज्ज।" महां, दिक्खो बंसी आह्ला किन्नी लाग्गै ऐ। सच्च में आखां, ते चौथा दा में नेईं आखां, सच्च में आखा दा, इस गद्दी बेही। ओह् आखा दा, "गजरेला बड़ा मशहूर ऐ मकेरियें दा महाराज जी, ते मेरा मन करा दा तुसें गजरेला खलां, ते कुत्थै जाई ओ तुस?" महां, "फलाने ग्रां च।" आखा, "शामीं मी 5 बजे थुआड़े कोल गजरेला लेइयै औग।" ओह् में आखेआ, "बंसी आह्लेआ, मी चौथा दा टडेआ दा, मी कोई निं दित्ता, तूं, हैं?" उसी कि'यां पता लग्गी गेआ भी इ'न्न गजरेला खाना? ते शामीं 5 बजे आएओ, दिक्खेओ मकेरियें दा गजरेला तुसें बी खलाई ओड़ग। बड़ी लाग्गै ऐ महाराज, बहुत लाग्गै। ते इद्धरा सुनदियां ते इद्धरा कड्ढी ओड़दियां, इद्धरा सुनदा, इद्धरा कड्ढी ओड़दियां। एह् सोचा दी इ'यां कोई टुट्टे भज्जे दा बंदा आए दा। मी बड़ा हैरान होआ, में आखेआ, "इस बंदे गी कि'यां पता लग्गी गेआ भी शास्त्री चौथा दा गजरेला मंगा दा?" ओह्दे मूंहां खोई गेआ, "महाराज, केह् खाना?" महां, "कक्ख निं खाना।" आखा, "महाराज, मकेरियें दा गजरेला इक नंबर ऐ।" में आखेआ, "वाह, एह् तूं निं आवा दा, फिर मेरा सतगुरु आवा दा गजरेला लेइयै, जिसी में रोज आखा दा हा।" ते मी सना दा हा, जिसलै न्हेरा पेआ, कबीर घर आया, सुनेओ, घर आया ते दिक्खेआ कि राशन दा ढेर लग्गे दा, कपड़े दा ढेर लग्गे दा। मां आखा दी ऐ कक्ख निं। कबीर आखन लगा, "मां, तूं आखदी साढ़े घर ऐ कक्ख निं, एह् कु'न छोड़ी गेआ इन्ना राशन?" मां आखा दी, "बच्चू, कोई सेठ आया हा, आना ते उन्न बी कुसै बंदे दा गै रूप धारियै, उन्न कोई बंसरी फड़ियै थोड़े आई जाना।" सुना दे ओ नी? उन्न बी कोई बंदा गै बनियै आई जाना। सच्च बी आखां, जे नामदेव संत दे घर कुत्ता बनियै आया, नामदेव घ्योआ दा कुज्जा लेइयै पिच्छे दौड़ा दा कुत्ते दे, आखा दा, "सुक्के फुलके निं खाएओ, चुप्पड़ियै खाएओ भगवान।" नामदेव संत है ना, ते ओह् भगवान गी भोग लान लगा ते फुलके धरे भगवान अग्गें। ते घ्यो लैन गेआ अंदर, भी चुप्पड़ी चुप्पड़ियै भगवान गी भोग लाना, इं'दे आह्ली कुत्ता पेआ ते फुलके चुक्कियै लेई। ते नामदेव घ्यो लेइयै पिच्छे आया ते कुत्ता फुलके लेइयै जा दा। नामदेव आखा दा, "कुत्ता होई गै निं सकदा, एह् मेरा मुरली आह्ला ऐ, एह् मेरा सतगुरु आए दा ऐ।" क्यों? कि भोग लाने दे टैम आया ऐ। नामदेव घ्योआ दा कुज्जा लेइयै दौड़ा दा, आखा दा, "बंसी आह्लेआ, सुक्कियां निं खायां, चुप्पड़ियै खायां।" ते कुत्ते दे बिच्चों भगवान प्रगट होई। महाराज, अक्खां चाहिदियां उसी पहचानने लेई। में बड़ा हैरान होई गेआ। सच्च आखां, में सोचां, इस बंदे गी कि'यां पता लग्गी गेआ भी में गजरेला मंगा दा? ओह् बड़ी लाग्गै ऐ महाराज, बहुत लाग्गै ऐ। में बड़े बारी अनुभव कीता, बड़े बारी। बहुत बारी में इस चीज दा तजर्बा कीता महाराज। नारायण। आखदे उस्सा समें में तुसें सनां, इक बारी में तीर्थें पर चली गेआ, जंगल दे विच भुल्ली गेआ। घुष्मेश्वर 12वां ज्योतिर्लिंग ना घुष्मेश्वर, औरंगाबाद। औरंगाबाद कोलू कोई 17 किलोमीटर जंगल दे विच ओह् शिवलिंग ऐ, ज्योतिर्लिंग। जिसलै मी औरंगाबाद शैह्र ऐ, जिसलै उत्थूं जान लगा ते मिगी लोक आखन, "महाराज, उत्थै निं जाएओ, जंगल बड़ा ई, सवेरे जाएओ, रातीं निं जाएओ।" मी आखेआ, "नेईं, दर्शन करने न।" मी गेआ, मिगी बज्जी गे उत्थै 11। सुनेओ, जंगल च। औरंगाबाद जेह्ड़ा 12वें ज्योतिर्लिंग गेदा होना, उसी पता होना कि बियाबान जंगल ऐ। मी जिसलै गेआ ते अग्गें मंदर गी ओह् साफ करा दे हे। मैं बी लग्गी पेआ उं'दे कन्नै साफ करन, मंदर धोन लग, नेईं ते दिनें उत्थै नंबर औंदा दर्शन करने दा। संगार संगूर कीता, सैल धोता धाता, 11, 11:30 बज्जी गे, मंदर बंद होन लगा। ते मी सोचेआ, मेरे कन्नै इक बंदा होर हा, आखन लगा, "महाराज, इत्थै मंदर धोआ दे ओ, रातीं रौह्ना कुत्थै ते खाना केह्?" मी आखेआ, "दिक्खेआ जाग, इत्थै कुतै नुक्करा लग्गी रौह्गे।" इन्ने धोड़ी जिसलै उ'नें मंदर बंद कीता ते उ'नें सानूं बाह्र कड्ढी ओड़ेआ। आखन लगे, "मंदरा दे अंदर कोई नहीं रेही सकदा, चलो बाह्र।" जिसलै बाह्र आए ते न्हेर मन्हेरा, ते मी आखन लगा, "हून दस्सो कुत्थै रौह्ना ते कुत्थै खाना?" मी आखेआ, "जिन्न एड्डी दूर लेआंदे दा, उ'न्न साढ़ा बंदोबस्त करना खाने दा बी ते रौह्ने दा बी।" ओह्दा रंग उड्डी गेदा बंदे दा। हून ओह् बंदा इत्थै होंदा ते तां ते मी तुसेंगी सनांदा ना। साहब, कैप्टन साहब, आखन लगा, "कुत्थै रौह्ना?" मी आखेआ, "जिन्न लेआंदे दा, उ'न्नै रौह्ने दा बी बंदोबस्त करना, खाने दा बी।" सुनेओ, इन्ना विश्वास ऐ। जिसलै बाह्र निकले, सड़का पर आए ते दो बंदे आए, दो बंदे जा दे। उद्धर जेह्ड़ी भाशा हा, ओह् सानूं समझ नहीं ही औंदी केह्ड़ी भाशा, तामिल भाशा। दो बंदे डोगरी बोलदे जा दे। जिसलै ओह् डोगरी बोला दे, में आखेआ, "ओहो, एह् बंदे कोई अपने।" में आखेआ, "सीताराम।" न्हेरा बड़ा हा, उ'नें निं सुनी। फिर में आखेआ, महां, "सीताराम।" जिसलै उ'नें आखेआ, फिर बोलेआ, जिसलै उ'नें मेरे मूंहा पर मोबाइल दी टार्च मारी ना, भी सीताराम कौन आखा दा? आखन लगे, जिसलै उ'नें मेरे मूंहा पर टार्च मारी, आखन लगे, "बल्ला, बल्ला, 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 जोगिंदर शास्त्री महाराज, ओ महाराज, तुस कुत्थै फिरा दे?" ते मी अग्गें गै सोचा दा हा, उ'न्नै आखेआ, "अन्ना केह् चाहे दो अक्खां।" "तुस महाराज कुत्थै फिरा दे?" में आखेआ, "यार, फिरा दे ते है, पर कोई है टकाना रौह्ने खाने दा?" आखन लगा, "महाराज, साढ़े बंदे औने हे दो, असें कमरे ले दे हे, ओह् बंदे पुज्जे निं ते असें अग्गें कमरा लेदा, आओ उत्थै रवो तुस।" कराया बी उ'नें दित्ता, खाने दा बंदोबस्त बी उं'दा। सवेरे 2100 रपेआ उ'नें मत्था बी टेकेआ, सवेरे पूजा च पैह्ली टिकट बी कटाई, सारा बंदोबस्त करियै ओह् ज्हाजा च चली गे। ओह् बंदा दिखदा रेही गेआ, जेह्ड़ा मेरे कन्नै बंदा हा, दिखदा रेही गेआ, "यार, एह् कौन हन?" महां, "मिगी खुद पता निं कौन हन।" जेह्दे दुआरे आए दे, ओह् करी गेआ बंदोबस्त। ओह् मारे राम। तो में सना दा हा कि जिसलै कबीर घर आए ते मां गी पुछदे, "मां, एह् कु'न करी गेआ, एह् कु'न सुट्टी गेआ इन्ना राशन कपड़ा?" आखन लगी, "पुच्चू, कोई सेठ आए दा हा ते तेरा नांऽ लै दा हा, कबीर कन्नै मेरी बड़ी परानी बाकफी ऐ, ते आखा दा एह् ओह् सुट्टी, आखा दा में कबीर कन्नै स्हाब करी लैंग।" ते कबीर आखा दा, "मां, मेरी कोह्दे कन्नै बाकफी ऐ? मेरी ते इक्को सतगुरु कन्नै बाकफी ऐ, होर ते कुसा कन्नै नेईं।" पैह्ले दिन कपड़ा बेचन जा दा, "मां, मेरी कोह्दे कन्नै बाकफी होनी?" ते आखन लगी, "फिर कौन धरी गेआ?" जिसलै उन्नै आखेआ ना, "कौन धरी गेआ?" उन्नै आखेआ, "मां, जेह्ड़ा धरी गेआ, ओह् बंसी आह्ला हा, तू कर्मे आह्ली ऐं, जिन्न ओह्दे दर्शन करी ले, मिगी ओह्दे दर्शन निं होए मां। ओह् ते भगवान आए दा हा, नेईं ते गरीबा दा कौन ऐ मां? गरीब दा सतगुरु ऐ, गरीब दा सतगुरु ऐ।" तां मी गाना आंदा, मेरा सतगुरु यार गरीबां दा, मेरा सतगुरु यार गरीबां दा। की लैना बड्डियां बन के, मेरा सतगुरु यार गरीबां दा। की लैना बड्डियां बन के, मेरा सतगुरु यार गरीबां दा। छोटा बन के वेख नजारा। छोटा बन के वेख नजारा। दसवें विच मिल गुरु प्यारा। दसवें विच मिल गुरु प्यारा। वेख लै सिमरन करके मेरा सतगुरु यार गरीबां दा। ओए वेख लै सिमरन करके मेरा सतगुरु यार गरीबां दा। सुनो, करो सिमरन। सतगुरु कोह्दा बनेआ? सुदामा दा, जेह्दे घर चुल्ल नहीं बलदी। सतगुरु कोह्दा बनेआ हा? विदुर दा, जेह्दे घर बेचारे दे केले दे छिलके हे, आटा बी नहीं घर के मैं भगवान गी भोग लाई ओड़ां। सतगुरु कोह्दा बनेआ हा? भिल्लनी दा, जिसी सारे लोक सोने आह्ली आखदे। करो चेता, करो सिमरन। छोटा बन के वेख नजारा। छोटा बन के वेख नजारा। हून थुआड़े सामने क्षमा गा दी ही। 100 आह्ले गी कोई फिकर नहीं, लेई गेआ कोई चोरी ते कोई गल्ल नहीं। फिकर कुसी? लक्खें आह्ले। लक्खें आह्ला है कोई इत्थै बैठे दा? लक्खें आह्ले गी पता ऐ जे मैं इत्थै बैठा ते घर चोरी होई जानी ऐ। एह् सब ओह् बैठे ने जिंदे घर कक्ख नहीं ऐ, छोड़ी आए दे खु'ल्ले घर, पर रब दे भरोसे। रानी जाली सत्संग जंदी ही ते बंसी आह्ले गी आखदी ही, "भगवान, सत्संग चली आं, हुन घर तूं दिक्खेआं।" ते इक दिन कुसा ने राजे गी सनाया, "राजा, तेरी रानी मैह्ल खाली छोड़ियै चली जंदी सत्संग दे विच, ते जे कोई चोर चोरी करी गे ते?" महाराज जी, जिसले चोर इक दिन चोरी करन आए, उ'नेंगी पता रानी घर खु'ल्ला छोड़ियै सत्संग जंदी ऐ, ते रानी दी ड्योढ़ी दे विच राम ते लक्ष्मण धनुष बाण लेइयै दोए पैह्रा देआ दे। चोरें दा बी ढिड्ड साफ होई गेआ भगवान दे दर्शन करियै। छोड़ी ओड़ी भगवान दे, छोड़ियै ते कोई दिक्खे। असां राम जी ते सुट्टियां डोरां, आपे बेड़ा पार लान गे। असां राम जी ते सुट्टियां डोरां, आपे बेड़ा पार लान गे। ए पार लान गे नी बेड़ा पार लान गे। पार लान गे नी बेड़ा पार लान गे। ओ सानू किसे दियां नहीं लोड़ां, आपे बेड़ा पार लान गे। ए सानू किसे दियां नहीं लोड़ां, आपे बेड़ा पार लान गे। ए असां राम जी ते सुट्टियां डोरां, आपे बेड़ा पार लान। मैं सना दा हा, मैं सना दा हा गल्ल गजरेले दी, जां ते इ'नें दौनें बचैरियें गी बनाने दी जाच निं होनी, तां केस मारी ओड़ी। इक दिन मैं कुसै दे घर गेआ ना, ते ओह् कुड़ी ही बचैरी, ते उसी चाह् बनाना निं ही औंदी। घर आह्ले निं ही घर। हून पता जिसलै घर आया ते चाह् पानी ते पुच्छने गै पौंदा। मिगी चेता तां आई गेआ इं'दी गल्ल दिक्खियै। पानी शानी पलाया ते फिर आखन लगी, "महाराज जी, चाह् पीगे ओ?" महां, "पी लैगे।" हून उसी चाह् दी बनाने दी जाच गै निं ही ते करदी केह्? महां, "पी लैगे।" में आखी ओड़ेआ, "पी लैगे।" बचैरी करे केह्, फिर 5 मिंट बाद आई, "महाराज जी, चाह् पीगे ओ, मेहीं दे दुद्धा दी जां गवा दे दुद्धा दी?" में आखेआ, "अजें बनी निं ऐ।" में आखेआ, "कोई गल्ल निं, अहें गवा दी दुद्धा दी ऐ ते गवा दी दुद्धा दी होई जानी।" हून जाच होंदी ते बचैरी बनांदी ना। फिर 5 मिंटें बाद खाली, "महाराज जी, चिट्टी गवा दी जां काली गवा दी ऐ?" में आखेआ, "दस, अजें बी निं बनी ऐ।" में आखेआ, "जेह्ड़ी बी गौ ऐ, काली चिट्टी, ओह्दी लेई आनो।" फिर बचारी, ओह् ते टैम कड्ढा दी ही भी कुतै मम्मी औंदी ऐ ते चाह् बनांदी ऐ, भी इन्ने धोड़ी में ब्हाली रक्खनी ऐ, भी महाराज पलाया कक्ख निं। फिर 5 मिंटें बाद आई, "महाराज, गलासा च पीगे ओ जां कप्पा च?" में आखेआ, "अजें हैनी लेआंदी ऐ, दस।" फिर में आखेआ, महां, "चलो, गलास च गै लेई आनो, कप्पा च जे कप्प नेईं ते गलासा च तौले ठंडी होई जाग। टैम बड़ा होआ दा, में सत्संग जाना।" फिर 5 मिंट बाद आई, "महाराज, गर्म लेआं जां ठंडी?" में आखेआ, "हून रैह्न दे, मेरा टैम होई गेआ, आपे दूई बारी आनियै पीओ।" ओह् स्हाब होई गेदा इं'दा, महाराज जी। मी फिर स्हेई करी गेआ। में तां सना दा हा कि मेरा सतगुरु यार गरीबां दा। बंसी आह्ला गरीबें दा यार ऐ महाराज, सच्च में आखां। कोह्दा यार ऐ ओह्? विदुर दा। विदुर दे घर केह् खाद्धा हा उन्न? साग। हैनी ही बेचारे दे घर कक्ख निं। जिसी लोक सप्पन भोग लांदे न, अज्ज विदुर दी विदुरानी उसी सिलके खला दी, बड़े चाऽ कन्नै खा दा। कि'यां खा दा? और विदुर जेह्ड़ा ना प्रधानमंत्री, प्रधानमंत्री ही, धृतराष्ट्र दा सलाहकार ऐ। ते संत बी ऐ ही, भगत बी ऐ ही। इक दिन विदुर ने राजे गी आखेआ, "राजा, एह् जेह्ड़े पंज पांडव तेरे निक्के भ्राऽ दे पुत्तर न, ते जेह्ड़े भ्राऽ दे बच्चे होन, ओह् अपने गै होंदे। जेह्ड़े भ्राऽ दे बच्चे होन, ओह् अपने गै होंदे। एह् तेरे सक्के भ्राऽ दे बच्चे न, निक्के भ्राऽ दे बच्चे न, मड़ा, एह् तेरे अद्धा दे हिस्सेदार न एह्। ते चलो, अद्धा नेईं ते तूं इ'नेंगी थोह्ड़ा बहुता हिस्सा देई ओड़। एह् बेचारे दरबदर खज्जल होआ दे न, भ्राऽ दे बच्चे न, भ्राऽ दे बच्चे अपने होंदे।" विदुर ने इन्नी हारी गल्ल राजे गी आखी। ते कोल दुर्योधन हा खड़ोते दा। दुर्योधन आखन लगा, "तूं साढ़े टुकड़ें उप्पर पला दा, साढ़े घर टुकड़े खाइयै ते तूं साथ पांडवें दा देआ दा। चल इत्थूं निकली जा, दफा होई जा, अज्ज दे बाद दिक्खने आं तूं रुट्टी कुत्थूं खन्ना।" शर्म करी गेआ ओह् बेचारा। स्याने बंदे गी कोई इन्नी गल्ल आखे, घरा निकली जा बाहर, ते बुरा हाल होंदा। तुसें गी कोई आखी ओड़े, "दफा होई जा घरा", ते तुसें गी फिर उत्थै मन करग रौह्ने गी? नेईं करदा मन। "दफा होई जा, तूं साढ़े टुकड़ें उप्पर पला दा, दिक्खने आं तूं कुत्थूं रुट्टी खन्ना।" विदुर गी गल्ल लग्गी। सज्जनो, ओह् गल्ल विदुर गी भगवान मलाई। ठोकर लग्गे बगैर बंदे गी परमात्मा निं ओह् मिलदा, सच्च में आखां। जिन्ने धोड़ी बंदे गी ठोकर निं ना लग्गे, रब्ब निं मिलदा। ठोकरां खरियां होंदियां महाराज जी, ठोकरां बंदे गी परमात्मा दे द्वारे लेई जंदियां। विदुर केह् आखा दा? विदुर आखा दा, "ठीक ऐ, अज्ज दे बाद च में तेरी नौकरी निं करङ। जित्थै गल्लां खाइयै रुट्टी खाने पवे, उत्थै कैह्ली खानी? रुट्टी खानी इज्जत दी, मान सम्मान दी।" तो मैं उस्सा मौके आखा दा, विदुर जी, उस्सा मौके प्रधानमंत्री दी नौकरी छोड़ी, आखन लगा, "अज्ज दे बाद च नौकरी करंग ते बंसी आह्ले दी करंग, नौकरी करंग ते भगवान दी करंग, अज्ज दे बाद च कुसा बंदे दी नौकरी नहीं करंग।" छोड़ी ओड़ेआ घर, अपनी घर आह्ली गी लेआ, उसलै बुड्ढा होई गेदा हा। अपनी पत्नी गी लेइयै नौकरी छोड़ियै गंगा दे किनारे इक कक्खें दी कुल्ली पाई लेई महाराज जी। बस राम राम जपन लगी पेआ, कृष्ण कृष्ण जपन लगी पेआ। ते केह् गा दा? मेरे सतगुरु तेरी नौकरी सबसे अच्छी और सबसे खरी। मेरे मालक तेरी नौकरी सबसे ऊंची और सबसे बड़ी। आखदे, नौकरी करङ अपने भगवान दी करङ, होर कुसै दी नौकरी नेईं करङ। बस, राम राम जपना, कक्खें दी कुल्ली च रौह्ना। ओह् गरीबी आई गेई। जिसको मैं अपना बनाता हूँ, उसको मैं ठोकरां लगाता हूँ। विदुर गी इक गल्ल लग्गी ते कृष्ण मिली गेआ। विभीषण गी रावण ने लत्त मारी ते राम मिली गेआ। संसार दियां लत्तां बज्जन ते भगवान मिलदा। जिन्ना चिर एह् संसार दा सुख मिलदा रवे, बंदा राम रामा नहीं जपदा। और सुख गै बंदे गी घसीटियै नरक दे लेई जंदे महाराज जी। एह् सुख नहीं ऐ। बस कृष्ण कृष्ण जपदे हे दोए जने, माड़े होई गेदे हे, बुड्ढे होई गेदे हे। जपदे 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 इन्नी गरीबी आई बुढ़ापे च। सारें गी पता हा कि बड़ा बंसी आह्ले दा भजन करदा ऐ। सारी दिन बंसी आह्ला, बंसी आह्ला, बंसी आह्ला गांदा रौंह्दा हा। इक दिन कुसै ने विदुर गी गल्ल लाई, "ओह् सारी दिन मुरली आह्ला, मुरली आह्ला, बंसी आह्ला, बंसी आह्ला गाना, अज्ज बंसी आह्ले ने तेरे बूहे चों लंघना ही, दिक्खने आं भला तेरे घर औंदा कि नेईं औंदा।" गल्ल लाने आह्ले बी होंदे ना, होंदे नेईं? अज्ज तेरे मुरली आह्ले ने इस गली चों लंघियै दुर्योधन दे मैह्लें च जाना, दिक्खने आं भला तेरे घर औंदा कि नेईं औंदा। मड़ा, जिसले विदुर गी पता लग्गा कि मेरा बंसी आह्ला अज्ज इद्धरें लंघना ऐ, महाराज जी, इन्ना चाऽ चढ़ी गेआ, इन्ना चाऽ चढ़ी गेआ कि विदुर अंदर बाहर, अंदर बाहर, अंदर बाहर फराटियां मारा दा। अज्ज भजन च मन नहीं लग्गा दा, अज्ज माला फेरने च मन नहीं लग्गा दा। फिर सोचदा, "मी ते गरीब आं, मेरी ते कक्खें दी कुल्ली ऐ, होई सकदा बंसी आह्ला मेरे गरीब दे घर नेईं आवे, क्योंकि दुर्योधन दे चांदी दे मैह्ल ना, केह् पता उत्थै जाए ओह्। ते मेरे घर है केह् ऐ खाने गी जेह्ड़ा मेरे घर औग?" इ'यां विचार आवा दे। महाराज जी, उस्सा समें भगवान घर आह्ली पुछदी, विदुर रानी पुछदी, "महाराज जी, केह् गल्ल, अज्ज तुसें पूजा पाठ नहीं कीती, अज्ज तुस अंदर बाहर, अंदर बाहर फिरी जा दे, केह् गल्ल?" इन्ना प्यार है भगवान कन्नै, इन्ना प्यार है ना, प्यार जिसले कुसा कन्नै प्यार होवे ना, ते महाराज जी अत्थरू दसदे ने, अत्थरू दस्सी ओड़दे ने भई प्यार है, अक्खां दस्सी ओड़दियां ना प्यार है। आखा दा, "अज्ज मेरे बंसी आह्ले ने इद्धरे लंघना ऐ, अज्ज मेरा भजन करने च मन नहीं लग्गा दा, अज्ज मी सोचा दा, पता नहीं साढ़े गरीबें दे उन्न औना ऐ कि नेईं औना ऐ। चलो नेईं औग, पर इद्धरे लंघना ऐ, ओह्दे दर्शन होई जाग, दर्शन करियै गुजारा करी लैग।" गरीबी अग्गें नहीं होन देआ दी महाराज, गरीबी बंदे गी बिचले बाड़ी ओड़दी। अंदर जंदा, जित्थे भगवान दा फोटो लाए दा हा, पूजा रूम बनाए दा हा, उत्थे बेहियै आखदा, "बंसी आह्लेआ, तुगी रब तां मन्ना जे अज्ज तू विदुर दे घर आया, तां तुगी रब मन्ना। मैं सुनेआ कि तू गरीबें दा यार आ, तू दुखियें दा यार आ।" सदाई होई गेदा, अंदर बाहर फिरी जा दा, अंदर बाहर फिरी जा दा। जिसलै तरकालां पेई गेइयां, भगवान नेईं आया ते कुसा ने सनाया, "बिदुर, भगवान ते दूए रस्ते लेई गेआ दुर्योधन अपने मैह्लें च।" जिसलै पता लग्गा बिदुर गी कि भगवान दूए रस्ते लंघी गेआ, फिर भलेआं आस टुट्टी गेई। फिर अंदर बड़ियै रोंदा ऐ। दुर्योधन ने अग्गें बड़ा स्वागत कीता भगवान दा, बैंड बाजें कन्नै, ढोलें कन्नै, मीर बंदा हा, ऐ ते स्वागत कीता, पर अंदर प्रेम हैनी, कपट बड़ा। ते भगवान आखदे, "मिगी कपट अच्छा नहीं लगदा।" बड़े ढोल बाजे कीते दे, ढोल बाजे करियै भगवान गी लेता, भगवान ने ओह्दे अल दिक्खेआ बी हैनी। अंदर जाइयै आखला, "प्रभु, दिक्खो, में थुआड़े लेई किन्ना सोह्ना मैह्ल सजाए दा।" भगवान ने आखेआ, "तेरे मैह्लें बिच मेरा दम घटोआ दा, तेरे मैह्लें च नहीं में रौह्ना।" फिर आखन लगा, "प्रभु, दिक्खो किन्नी बधिया में थुआड़े वास्ते रुट्टी बनाई दी, किन्ने सोह्ने पकवान बनाए दे।" भगवान आखा दा, "बिदुर, में तेरे घर रुट्टी नहीं खानी, तेरी रुट्टी बिचों मिगी मुश्क आवा दी ऐ।" कैली? अहंकार ऐ। तेरी रुट्टी बिच केईं गरीबें दियां आत्मा रोंदियां नजर आवा दियां। तू केइयें लोकें दे हिस्से मारे दे। रुट्टी दो प्रकार कन्नै खाद्धी जंदी, इक रुट्टी खाद्धी जंदी कोई भुक्खे दा होवे, ते दूई रुट्टी खाद्धी जंदी कोई प्रेम होवे। ना तेरे अंदर दुर्योधन प्रेम, ना मी भुक्ख लग्गी दी के तेरे घर खां। महाराज जी, भगवान ने साफ जवाब देई ओड़ेआ दुर्योधन। कैली दित्ता जवाब? ओह् बिदुर गरीब अपने घर बेहियै अंदर रोआ दा। बार-बार आखा दा हा, "बंसी आलेआ, तुगी रब तां मन्ना जे अज्ज बिदुर गरीब दा साग खाए तू।" बस ओह् गरीब दी आवाज, क्या आखदा? किते आ मी मुरली वालेआ, ओ पुच्छी जा हाल गरीबां दे, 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 ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। किते आ मी मुरली वालेआ, ओ पुच्छी जा हाल गरीबां दे, ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। तुसी सोह्ना सोह्ना हसदे ओ, साडे दिलां विच वसदे ओ। तुसी सोह्ना सोह्ना हसदे ओ, साडे दिलां विच वसदे ओ। ओ साडे दिलां विच वस गए ओ, उन्नै कड्ढेआ निं ओ जांदा। साडे दिलां विच वस गए ओ, उन्नै कड्ढेआ निं ओ जांदा। किते आ मी मुरली वालेआ, ओ पुच्छी जा हाल गरीबां दे, ओ पुच्छी जा हाल गरीबां दे, ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। हुण कोई आस नहीं रही, बिदुर गी आस नहीं रही कि बंसी आला मेरे बेड़े औग। गरीब है ना बेचारा, अंदर बेहियै रोआ दा, क्या आखा दा, भगवान, सब्भो आसां मुक्कियां न, डोरां तेरे उत्ते सुट्टियां न। सब्भो आसां मुक्कियां न, डोरां तेरे तेरे उत्ते सुट्टियां ने। ओए साडियां डोरां कच्चियां ने, ओ इक वार चली आओ। ओ साडी डोरां कच्चियां ने, इक वार चली आओ। किते आ मुरली वालेआ, ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। मंदे हाल उन्हां दे ने, जिन्नों सतगुरु नहीं मिलेआ। मंदे हाल उन्हां दे ने, जिन्नों सतगुरु नहीं मिलेआ। असां करमां वाले आं, सानूं हाड़ां वाला श्याम मिलेआ। असां करमां वाले आं, सानूं हाड़ां वाला श्याम मिलेआ। किते आ मुरली वालेआ, ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। तुसीं सोहना सोहना हसदे ओ, साडे दिलां विच वसदे ओ। ओ तुसीं सोहना सोहना हसदे ओ, साडे दिलां विच वसदे ओ। साडे दिलां विच बस गए ओ, हुण कड्ढेआ नहीं ओ जांदा। साडे दिलां विच बस गए ओ, हुण कड्ढेआ नहीं ओ जांदा। किते आ हारां वालेआ, ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। विदुर जी अंदर भगवान दे अग्गें बेहियै रोआ दा। जित्थे भगवान दा फोटो लाए दा है ना, सारी उम्र ओह्दा भजन कीते दा हा। पता लग्गा कि ओह् मेरे गरीब दे कारण नहीं आया। अंदर बेहियै छम छम रोआ दा हा भगवान अग्गें बेहियै। आखा दा, "बंसी आलेआ, जे तू अज्ज नहीं आया ते दुनिया अग्गें बड़े ताने मारदी ऐ। बड़ा बंसी आला, बंसी आला गाना, अज्ज दिक्खने आं तेरे घर मुरली आला औंदा कि नहीं औंदा।" प्रभु, मैं दुनिया गी मूंह के दस्सां? बूहे चों लंघी गेआ तू। लोक मिगी केह् आखङन? अंदर बेहियै रोआ दा हा भगवान अग्गें। इन्ने चिरै गी घर आह्ली आई, दिक्खेआ मेरा घर आह्ला रोआ दा। आखन लगी, "महाराज, तुस की रोआ दे?" आखा दा, "अज्ज मेरा बंसी आह्ला मेरे गरीब दे कारण नहीं आया। अज्ज मेरा बंसी आह्ला मेरे गरीब दे कारण नहीं आया, क्योंकि मैं गरीब हां ना।" घर आह्ली केह् आखा दी? आखा दी, "चिंता नहीं करो, क्योंकि ओह् गरीबें दा यार ऐ, गरीबें दा यार ऐ ओह्। ओह् गरीबें दा यार ऐ बंसी आह्ला, जरूर आग साढ़े घर, मेरी आत्मा बोला दी ऐ, मेरी आत्मा आखा दी ऐ, क्योंकि ओह् भगवान ऐ।" आखा दा, "नहीं औना।" सोचा दा, "जे औग ते उसी ब्हालगे कुत्थै? इक निक्की जेही कुल्ली ऐ, उप्पर बिरले बिरले कक्ख न, दुर्योधन दे मैह्ल न। जे आइयै गेआ ते उसी खलागे केह्? आपूं 3 दिन होआ हा घर फाके लगदे, केह् खलाना बचारे गी?" उद्धरा जिसलै भगवान ने दुर्योधन गी मना कीता कि मैं तेरे घर रुट्टी नहीं खानी ते ना तेरे घर औना, ते सारे आखन लगी पे राजे, जिन्ने राजे, भीष्म पितामह आखा दा, "प्रभु मेरे घर रात कट्टी लैओ।" गुरु द्रोणाचार्य आखा दा, "प्रभु मेरे घर रात कट्टी लैओ।" सारे गै आखन लगे, "भगवान मेरे घर रवो, मेरे घर रवो।" ते भगवान आखा दे, "मैं थुआड़े घरे नहीं रौह्ना, मिगी दस्सो कि मेरा विदुर कुत्थै ऐ, मेरा विदुर कुत्थै ऐ?" कोह्दा नां लेआ भगवान ने? विदुर दा। जिसलै भगवान ने आखेआ, "मेरा विदुर कुत्थै ऐ?" ते सारे मुंडियां ख'ल्ल सुट्टी बैठे, क्योंकि विदुर गी उ'नें धक्के मारियै कड्ढे दा हा। जिसी संसार धक्के मारे ना, ओह् बंसी आह्ले दा बनी जंदा, ओह् भगवान दा बनी जंदा। उसी बेचारे गी कड्ढी ओड़े दा हा, गरीबा गी। भगवान ने पुच्छेआ, "मेरा विदुर कुत्थै ऐ? अज्ज मैं विदुर दे घर औना ऐ।" ते विदुर ते विदुरानी अग्गें गै घर रोआ दे हे, राती सुत्ते दे नहीं हे, 12 बज्जी गे दे इंतजार करा दे, नींदर गै नहीं आवा दी, नींदर गै नहीं आवा दी। इंतजार होआ दा, मेरे भगवान ने मेरे घर औना, गरीब दे घर। सुत्ते दे नहीं, बस सत्संग करी जा दे दो जने, जे भगवान औग ते उसी केह् खलागे? बस अक्खियें चों छम छम अत्थरू बगा दे न, कृष्ण कृष्ण जपा दे न। भगवान विदुर दा घर पुछदे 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 राती दे 12 बजे बंसी आह्ले ने दरवाजा खड़काया। अग्गें दोए जी जागा दे। जिसलै बंसी आह्ले ने दरवाजा खड़काया ना, ते विदुर आखन लगा, "भलिये लोके, आई गेई मेरा मुरली आह्ला, खोल दरवाजा।" जेह्ड़ा राती 12 बजे दरवाजा खड़काए, ओह् भगवान ही, होर कु'न आना साढ़े गरीबें दे घर? साढ़े गरीबें दे घर भगवान दे सिवा कु'न औना ऐ? खोल दरवाजा। जिसलै दरवाजा खोलेआ ते मुरली आह्ला सामने खड़ोते दा, ओह् भगवान सामने खड़ोते दा। महाराज, जिसलै भगवान गी दौनें जियें दिक्खेआ दरवाजे च, बस अक्खां खु'ल्लियां रेही गेइयां, अक्खियें चों पंडाले बगन लगी पे, अक्खियें चों अत्थरू बगन लगी पे। अक्खां दसदियां प्यार, महाराज जी। बस दोए जी, विदुर दी धोती फट्टी दी ऐ, इन्नी गरीबी ऐ, साड़ी घर आह्ली उप्पर फट्टी दी साड़ी ऐ, पतली जेही साड़ी, जित्थूं फटदी ऐ उत्थै बेचारे गंढ मारी ओड़दे न दोए जी, सीने वास्ते सूई धागा नहीं ऐ, इन्नी गरीबी घर। जिसलै भगवान गी सामने दिक्खेआ, बस अक्खियां रोन लगी पेइयां, अक्खियें चों अत्थरू बगा दे न छम छम। दोए पति पत्नी भगवान दे चरणें पर डिग्गी गे, सिर रक्खी ओड़ेआ भगवान दे चरणें पर। अत्थरुएं कन्नै भगवान दे पैर धोई ओड़े, अत्थरुएं कन्नै। विदुर दी अक्खियें चों अत्थरू बगदे न और भगवान दे चरणें पर पौंदे न। जिसलै विदुर ने दिक्खेआ ते भगवान भी रोआ दे, भगवान दी अक्खियें चों भी अत्थरू बगा दे ते विदुर दे सिरा पर बगा दे। भगवान ने आखेआ, "जो मेरे लिए रोता है उसके लिए मैं रोता हूँ, जो मेरे लिए एक आंसू बहाता है उसके लिए मैं 1000 आंसू बहाता हूँ।" महाराज जी, भगवान आखा दा, "विदुर, इत्थै खलैरी रखगा जां अंदर ब्हालगा?" विदुर आखा दा, "प्रभु, पैह्ले पैर धोई लैन देओ, मिगी चरणामत लेई लैन देओ भगवान।" घर आह्ली गी आखा दा, "जा अंदरा बर्तन लेई आ, भगवान दे पैर धोई लैचे।" इन्नी गरीबी ऐ कि अंदर भांडा कोई नहीं ऐ पैर धोने वास्तै। कुत्थै? कुछ नहीं ऐ कोल। जिसलै घर आह्ली गी आखियै, "अंदरा बर्तन लेई आ, पैर धोई लैचे," ते बेचारी रोआ दी ऐ। भगवान ने दिक्खेआ, साड़ी फट्टी दी ऐ। भगवान सेही करियै कि इं'दे घर बर्तन हैन। उस्सै मौके विदुर ने इ'यां तली कीती, इ'यां तली कीती, आखेआ, "प्रभु, मेरे हत्थें पर अपने चरण रक्खो।" भगवान दे चरण अपने हत्थें पर रखदी ऐ, छम छम रोंदा ऐ, छम छम रोंदा ऐ। आखा दा, "प्रभु, में सपना ते नहीं दिक्खा दा कि तुस मेरे गरीब दे घर आए दे ओ। प्रभु, तुस सच मेरे घर आए दे ओ। में सुखना ते नहीं दिक्खा दा, सपना ते नहीं दिक्खा दा कि तुस मेरे गरीब दे घर आए दे ओ, भगवान।" भगवान आखा दा, "विदुर, में सच्चे आए दा।" यकीन गै नहीं बेचारे गी होआ दा। उसलै आखदा, "मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरी आजा, गलियों में मेरी आजा, मुखड़ा जरा दिखा जा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। तेरे लिए ओ जानी, दर दर की खाक छानी। तेरे लिए ओ जानी, दर दर की खाक छानी। गलियों में फिरूं दीवानी, गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा, मुखड़ा यरा दिखा जा। गलियों में मेरी आजा, मुखड़ा यरा दिखा जा। मेरे यार हार वाले, गलियों में मेरी आजा। सब लोक लाज खोई, चुपचाप बह के रोई। सब लोक लाज खोई, चुपचाप बह के रोई। अपना नहीं है कोई, अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो, अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा, मुखड़ा यरा दिखा जा। भगवान तेरे कोल कक्ख नहीं मंगदा, कुछ नहीं मंगदा, कुछ नहीं मंगदा, सिर्फ तेरे दर्शन करियै गुजारा कर। मैं कुछ नहीं मंगदा, मैं ते सिर्फ तेरे दर्शन दा भुक्खा, बंसी आह्ले। गलियों में मेरी आजा, मुखड़ा यरा दिखा जा। मेरे यार हार वाले, गलियों में मेरी आजा। कब तक हो शाम प्यारे, मन को रखूं मैं मारे। घोर कलयुग है भगवान, घोर कलयुग। किन्ना क चिर सबर करां? कुतै मैं डोली निं जां भगवान। कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारे। जीऊं मैं किसके सहारे। भाई, लोकें दे होर बड़े स्हारे होंदे, पर संतें दा स्हारा इक सतगुरु भगवान होंदा। लोकें दे लक्खां स्हारे ते संतें दा स्हारा इक मुरली आह्ला। कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारे। जीऊं मैं किसके सहारे, जीऊं मैं किसके सहारे। अपना हमें बना लो। जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। बस दोए विदुर ते विदुरानी अक्खां खु'ल्लियां न, बंसी आह्ले गी दिक्खी आखदे, कपड़े फटी गेदे न, एड्डे एड्डे लंगार होए दे धोती, केईं गंढां मारी दियां धोती गी, अक्खां खु'ल्लियां भगवान गी दिक्खी आखदे, दिक्खी आखदे। हत्थ जोड़े दे, अपने आप अक्खें चों पानी बगी आ दा। अज्ज विदुर आखा दा, अक्खियो खु'ल्ले दर्शन करी लैओ अपने भगवान दे, अज्ज तसल्ली करी लैओ। अक्खियां नूं रज्ज लैन दे सोहणिया जे नजारे, ओ दिल मेरा रज्ज लैन दे सोहणिया जे नजारे, सोहणिया जे ना जा, रांझना अजे ना जा, दिल मेरा रज्ज लैन दे सोहणिया। भगत जेह्ड़ा होंदा ना, भगत दी कोई डिमांड नहीं होंदी, ओह्दी डिमांड सिर्फ ओह्दे दर्शन, प्यार। भगवान आखा दे, "विदुर अंदर बठागा।" अंदर लेइयै भगवान गी, फूड़ी डाही ते भगवान गी अंदर बठाया। अंदर बठाया, आखा दे, "अज्ज भगवान गी अपने सारे दुख सनाने न।" भगवान आखा दे, "विदुर, मिगी भुक्ख ऐ बड़ी लग्गी दी, पैह्ले रुट्टी खला।" भगवान गी पता हा कि आपूं भुक्खे न बेचारे, दिक्खने आं कुत्थूं खलांदे न। भगवान आखा दे, "विदुर, मिगी भुक्ख बड़ी लग्गी दी ऐ।" धन्न ऐ विदुर, जेह्दे घर परमात्मा जाइयै आखा दा, "मिगी भुक्ख लग्गी दी।" अस बथेरे थालियां अग्गें अग्गें करा दे आं, साढ़ी कदें खान निं आया। पर विदुर दे घर जाइयै आखा दा, "मिगी भुक्ख ऐ लग्गी दी।" जिसलै विदुर दे घर आखेआ, "भगवान, मिगी भुक्ख ऐ लग्गी दी, विदुर, पैह्ले रुट्टी खला।" विदुर रोई पेआ, हत्थ जोड़ियै आखदा, "भगवान, मेरी गरीब दी तुस परीक्षा ते निं लै दे, मजाक ते निं करा दे भगवान? मी ते सुनेआ भगवान, तुस राजे दुर्योधन दे घर गेदे हे, ओह् ते राजा भगवान, ओह्दे घर ते सप्पन पदार्थ न।" भगवान आखा दे, "विदुर, मैं दुर्योधन दे घर पानी बी निं पीता, मैं तेरे रुट्टी खानी ऐ, मी खला, मी भुक्खे दा आं।" हुन केह् खलाए बेचारा, है गै कक्ख निं घर, कुछ निं घर। भगवान आखा दा, "मी खला," ते घर है कक्ख निं। बुड्ढे होई गेदे हे दोए जी बेचारे। जिसलै भगवान ने आखेआ, "कुछ खला," ते दोए जी सोचा दे, "केह् खलाचै, भगवान भुक्खा निं टुरी जाए।" विदुर आखा दा, "भलिये लोके।" फटोफट विदुर ने इक कच्चे केले दा एड्डा लुंगर लेई आया। विदुर एड्डा कच्चे केलें दा लुंगर लेई आया, है गै कक्ख निं बेचारे दे। कच्चे केले लग्गे दे हे, ओह् लेई आया ते घर आह्ली गी आखा दा, "लै तूं भगवान गी एह् खलायां, कुतै नट्ठी निं जाए भगवान, ते में कुसै दे घरा आटा मंगी आह्नना।" फिर भगवान गी भोग लग्गेआ। आटा कुत्थै मंगन जाना हा? विदुर गी पेंशन मिलदी ही, सारी उम्र नौकरी कीती दी ही ना, द'ऊं रुट्टियें दा आटा रोज लभदा पेंशन। आखदा, "तू भगवान गी केले खला, कुतै चली निं जाए बंसी आह्ला, ते मी जेह्ड़ी कल पेंशन मिलनी ऐ, ओह् अज्ज लेई आना, कल अस दोए भुक्खे रेही लैगे, भगवान गी भोग लाई ओड़गे।" विदुर चली गेआ पेंशन लैन। कोह्दे घर? दुर्योधन दे घर आटा मंगन गेआ। ते मेरे घर परौह्ने आए दे। नारायण। ते विदुरानी देखो कैसी मस्त फकीर ऐ, साड़ी फट्टी दी ऐ, सुद्ध बुद्ध नी, बस इन्ना चाऽ, मेरे घर बंसी आह्ला आए दा भगवान। उस्सै मौके विदुरानी सिलके सिलदी जा दी ते गुठलियां बाहर सुट्टदी जा दी ते सिलके भगवान गी खलांदी जा दी। सुद्ध बुद्ध गै नहीं रेही दी। भगत गी अपने आप दा गै नहीं पता होंदा, उसी अपनी गै होश नहीं होंदी, उन्नै कुसा गी केह् करना। सिलके खलाई जा दी ऐ, गुठलियां बाहर सुट्टदी जा दी, कुतै मेरा कृष्ण चली नहीं जाए घर मुरली आह्ला। ते विदुर चली गेदा आटा मंगन, सिलके खलाई जा दी ते भगवान भी खाई जा दा। भगवान भी नहीं आखा दे कि तू केह् खला दी ऐ, कैली के कन्नै कन्नै अपने दुख सना दी, आखा दी, "भगवान, साढ़े गरीबें दे घर कोई नहीं आंदा, कोई रिश्तेदार भी नहीं आंदा, साढ़े गरीबें दे घर कोई नहीं आंदा भगवान।" सिलके खलाई जा दी, भगवान खाई जा दे ते गल्लां सुनी जा दे, ओह्दे दुख सुनी जा दे, सनाई जा दी ऐ। दुख सनाने ते भगवान गी सनाने। दुख घट भगतां दे, बंड खुशियां खेड़े। अरदास दातेआ चरणां विच तेरे, अरदास दातेआ चरणां विच तेरे। जेड़े नाम तेरे तों वारे ने जांदे, उन्हां ते दातेआ कदे दुख नहीं आंदे। भगत बैठे सारे गुण गांदे ने तेरे, भगत आए ने दुआरे गुण गांदे ने तेरे। अरदास दातेआ चरणां विच तेरे। उजड़े बागां दा मेरा सतगुरु माली, उजड़े बागां दा मेरा सतगुरु माली। जेड़े दर तेरे आए टोरे ना खाली। जो दर तेरे आए टोरे ना खाली। मैं भुल्लनहारा, तुसी बख्शनहारे। मैं भुल्लनहारा, तुसी बख्शनहारे। अरदास दातेआ चरणां विच तेरे। अरदास दातेआ चरणां विच तेरे। दुख घट भगतां दे, बंड खुशियां खेड़े। दुख घट भगतां दे, वंड खुशियां खेड़े। अरदास दातेआ चरणां विच तेरे अरदास दातेआ, चरणां विच तेरे। जेड़े नाम तेरे तो नफरत न करदे। जेड़े नाम तेरे तो नफरत न करदे। उन्हां ते दातेआ तू रहमत कर दे। उन्हां ते दातेआ तू रहमत कर दे। भगत आए न दुआरे, बैठे चार चफेरे। भगत आए न दुआरे, बैठे चार चफेरे। अरदास दातेआ चरणां विच तेरे। अरदास दातेआ चरणां विच तेरे। तो विदुर जिसले गे दुर्योधन दे महलें च आटा लैन, मेरे घर परौह्ना आए दा भगवान, घर आए दा भगवान, ते विदुर पेंशन लैन जंदा ऐ। अग्गे 100 भ्राऽ बेहियै ते शराबां पिया दे। ते केह् आखा दे, "ओह् बंसी आह्ला कुत्थै गेआ ऐ? साढ़े घर उन्नै रुट्टी निं खाद्धी, ना साढ़े मैह्लें च गेआ, ओह् कुत्थै गेआ? कुत्थै गेआ मुरली आह्ला? कुत्थै गेआ बंसी आह्ला?" उस्सै समें विदुर गेआ। जिसलै विदुर अंदर गेआ ना, ते विदुर दुर्योधन गी आखा दा, "मेरे घर कोई परौह्ना आई गेआ, मिगी कल्ला आह्ली पेंशन अज्ज देई ओड़, मैं उसी भोग लाना।" दुर्योधन आखा दा, "कौन परौह्ना आया? ओह् ग्वाला?" ओह् ग्वाला आया। इन्नियां अक्खां बंद न कि भगवान गी पहचानी नहीं सका दा महाराज जी। आखा दा, "ग्वाला आया होना तेरे घर।" उस मौके दुर्योधन ने आखेआ, "इसी धक्के मारियै बाहर कड्ढी ओड़ो। भगवान साढ़ी रुट्टी छोड़ियै गेआ ते एह्दे घर जाइयै रेहा।" उस्सै समें महाराज जी विदुर गी धक्के मारियै कड्ढी ओड़ेआ। आखन लगे, "अज्ज दे बाद च एह्दी पेंशन भी बंद, दिक्खने आं कुत्थूं रुट्टी खंदा ऐ।" भगवान कहते, "जिसको मैं अपना बनाता हूँ, उसको दुख देता हूँ।" कहे कि दुखें कोलू डरदा, मेरा नां छोड़दा कि नहीं छोड़दा? नहीं छोड़े ते फिर उसी बड़े ज्यादा सुख दिन्ना, भला सुखें दे लालचा च मिगी भुल्ली ते नहीं जंदा। पर जेह्दे ढिड्डा च ओह् बड़ी गेदा होवे, उसी ना सुखें दी परवाह ते ना दुखें दी परवाह। उसी परवाह कि मेरा मुरली आह्ले दा प्यार नहीं कुतै टुट्टी जाए। विदुर गी जिसलै कड्ढी ओड़ेआ बाहर, "जा, तेरी पेंशन भी बंद।" ते विदुर वापस आया। अग्गे विदुर रानी सिलके खलाई जा दी ते गुठलियां बाहर सुटदी जा दी। भगवान खाई जा दे बई। विदुर ने जिसलै दिक्खेआ सिलके देआ दी, गुठलियां बाहर सुट्टी ओड़ी दियां, विदुर आखा दा, "भलिये लोके, केह् करा दियां तूं? भगवान गी सिलके खला दियां ऐं।" जिसलै पता लग्गा सिलके खला दी, बेचारी आखा दी, "भगवान मिगी माफ करी ओड़ेआ, मिगी नहीं पता कि मैं केह् खला दी आं।" भगवान आखा दे, "विदुर, तू सारा स्वाद फिक्का करी ओड़ेआ मड़ा। इन्ना नंद आवा दा हा, इन्ना मजा आवा दा हा, कन्नै कन्नै बेचारी अपने दुख सना दी ही, कन्नै कन्नै मिगी बड़ा प्रेम कन्नै खला दी ही। मिगी स्वाद औंदा जित्थै प्रेम होवे। मैं ते प्रेम खन्ना, मैं ते कुछ नहीं खंदा ऐ। मैं ते प्रेम दा भुक्खा आं, मैं ते भाव दा भुक्खा आं। विदुर, तू सारा स्वाद फिक्का करी ओड़ेआ।" पर भगवान आखा दे, "विदुर, मैं तेरे घर आए दा, तू कुत्थै उठी गेदा हा? तू कुत्थै उठी गेदा हा?" भगवान गी पता सारा ऐ भई आटा मंगन गेदा है। बेचारे दे घर आटा बी नहीं भगवान गी भोग लाने गी। भगवान आखा दे, "तू कुत्थै उठी गेदा? मैं तेरे घर गेदा।" विदुर आखा दा, "प्रभु, मिगी पैंशन मिलदी ही, मैं सोचेआ चलो पैंशन कल्ला होंदी, अज्ज लेआनी ते भगवान गी भोग लाई ओड़ना, पर प्रभु, दुर्योधन ने मिगी धक्के मारियै कड्ढी ओड़ेआ और मेरी पैंशन बंद करी ओड़ी ऐ भगवान। हुन ते बुड्ढे गी पैंशन बी नेईं थ्होग, मैं कुत्थूं खांग भगवान?" भगवान ने आखेआ, "दुर्योधन ने तेरी पैंशन बंद कीती, दुर्योधन ने तुगी धक्के मारे। विदुर, कोई मेरे भक्त गी सताए, जा विदुर, हुन दुर्योधन गी मैं खानदान समेत खत्म करी ओड़गा। मेरे भक्त गी कोई सताए ते मैं उसी नहीं इत्थै रैह्न दिंदा। मिगी कोई 20 बारी कुछ आखे, मैं सैह्न करी लैना, लेकिन मेरे भक्त गी कोई आखे ते ओह् मेरे कोल सैह्न नहीं हुंदा। पर विदुर, कोई गल्ल नहीं, तू आखा दा ना मैं कुत्थूं खन्ना, चिंता नहीं कर, जे तेरी दुर्योधन ने पैंशन बंद कीती ऐ ते मैं पैंशन लाना हुन तेरी, पर मिगी पैह्ले भोग ला, उस खला, जिन्ने धोड़ी खलागा नहीं तेरी गरीबी नहीं जानी। जिन्ने धोड़ी तू मिगी भोग नहीं लागा, तेरी गरीबी नहीं जानी।" सुदामा ने दो मुट्ठां चौल खलाए हे ते ओह्दी दलिद्दरता दूर होई। तुम ही खला कुछ। हुन खलाए केह्, बेचारे दे घर है कक्ख नहीं। उस्सा मौके विदुर साग लेई आया त्रोड़ी। साग पत्ता लेई आया, घरै आह्ली गी आखन लगा, "बना साग, अज्ज बंसी आह्ले गी साग दा भोग लाई ओड़ेआ।" हुन साग बिच ना लून ते ना तेल, इ'यां पानिया च डोबियै बेचारे ते भगवान दे अग्गें कड़ाही धरी ओड़ी। कक्ख निं बिच पाए दा, भगवान दे अग्गें सागा आह्ली कड़ाही धरी ओड़ी ते हत्थ जोड़ियै दोए जी खड़ोइयै आखन लगे, "प्रभु, इ'यै कुछ ही, हुन भोग लाई लैओ।" भगवान इ'यां साग कड़ाही चों कड्ढा दे ते खा दे, आखा दे, "विदुर, बड़ा नंद आवा दा तेरे सागा च, इ'यै लेआ नंद कदें मिगी भिल्लनी दे बैरें च आया हा, जेह्ड़ा अज्ज स्वाद तेरे साग दे बिच आया। इ'यै लेआ स्वाद कदें-कदें औंदा ऐ।" विदुर आखा दा, "भगवान, मिगी पता जेह्ड़ा स्वाद आवा दा। भगवान, एह्दे बिच ते पाए दा कक्ख निं, स्वाद कुत्थूं आना, पर तू गरीब गी खट्टी ओड़ना भगवान।" उस्सा मौके भगवान साग खा दे हे विदुर दा, ते कन्नै-कन्नै भगवान आखा दे, "इ'यै लेआ स्वाद कदें मिगी सुदामा दे सत्तू च आया, जेह्ड़ा स्वाद अज्ज तेरे साग च आवा दा। मी ते भाव खन्ना, प्रेम खन्ना।" विदुर दे घर साग खादा, साग खाइयै ना भगवान आखा दे, "विदुर, तू आखा दा ना कि मेरी पैंशन बंद होई, जा, तेरी मैं ऐसी पैंशन लाइयै जान लगा, ऐसी पैंशन लाइयै जान लगा, जिन्ना चिर तू इस धरती पर रौह्गा, तेरे घर हजारां साधु संत लंगर खाङन, तेरे घर कदे अन्न दी कमी नहीं रौह्ग। और जब तक सूरज चन्न धरती रौह्ग, विदुर दी कुटिया अमर होई जाग, विदुर दा घर अमर होई जाग।" भक्ति कीती ना भगवान दी। भक्ति करने आह्ला बंदा मरदा नहीं ऐ, मरदा पापी बंदा। मरदा ओह् जिन्न नाम नेईं जप्पे दा होवे ते पाप कीते दे होन। जिन्न अच्छे कर्म कीते दे न, मालक दा भजन कीते दा, ओह् कदें नहीं जिंदगी च मरदा महाराज। हुन सोचा दे न कुतै भगवान चली नहीं जाए, रज्ज गै नहीं होआ दा दर्शन करी करी। बस दोए हत्थ जोड़ियै खड़ोई गेदे न, भगवान गी दिक्खी आ दे न, दिक्खी आ दे न, अक्खां गै नहीं बंद करा दे। अक्खें राहें भगवान गी पिया दे न, अंदर लेआ दे न। अज्ज विदुर ते विदुरानी भगवान गी दिक्खी आ दे, दिक्खी आ दे। ते सोचा दे कुतै बंसी आह्ला चली नहीं जाए साढ़े घरा, क्योंकि स्हारा गै मुरली आह्ला। क्या आखा दे, "मैं जन्म जन्म का पापी, प्रभु द्वारे तेरे आया, मैं तो जन्म जन्म का पापी, प्रभु द्वारे तेरे आया। भगवान आखदे, जेह्ड़ा मेरे सामने खड़ोई इक बारी आखी ओड़दा, "भगवान, मैं पापी बंदा आं," भगवान आखदे, "उस्सै दिन मैं उसी अपना बनाई लैंदा।" आखे दा भगवान ने, "शरणागत को मैं कभी नहीं त्यागता, जो एक बार मेरी शरण में आ जाता है, मैं उसको अपना बना लेता हूँ।" अति पापी से भी पापी और अति नीच से भी नीच, जो एक बार मेरी शरण में आ जाता है, मैं उसको अपना बना लेता हूँ। इक बारी मेरे सामने खड़ोई आखी, मैं जन्म जन्म का पापी, प्रभु द्वारे तेरे आया। मैं तो जन्म जन्म का पापी, प्रभु द्वारे तेरे आया। हरि आ जावो, हरि आ जावो, हरि आ जाओ। बोलो। हरि आ जाओ। ओ हरि आ जावो, हरि आ जावो, हरि आ जाओ, हरि आ जाओ। ओ हरि आ, हरि आ जावो। हरि आ जाओ, हरि आ जाओ। ओ मेरा कोई ना सहारा बिना तेरे, मुरली वाले सांवरिया मेरे। मेरा कोई ना सहारा बिना तेरे, नंद लाले सांवरिया मेरे। नंद लाल सांवरिया मेरे, नंद लाल सांवरिया मेरे। मुरली वाले सांवरिया मेरे, मुरली वाले सांवरिया मेरे। मेरा कोई ना सहारा बिना तेरे, नंद लाल सांवरिया मेरे। मेरा और सहारा कोई नहीं, मेरा और सहारा कोई नहीं, मेरा और सहारा कोई नहीं, मेरा और सहारा कोई नहीं। ओ बंसी वाले सहारा बन जाओ, मुरली वाले सहारा बन जाओ। मेरा कोई ना सहारा बिना तेरे, मुरली वाले सांवरिया मेरे। मेरी डोले भंवर विच नैया, मेरी डोले भंवर विच नैया। नैया किश्ती गी आखदे। कुसी? किश्ती गी। हे बंसी आलेआ, मेरी किश्ती अद्ध बश्कार फसी दी ऐ। जे तुम्मी मेरे पाप दिखदा रेहा, तुम्मी मेरे अवगुण दिखदा रेहा, तुम्मी मेरियां गलतियां दिखदा रेहा, तुम्मी मेरे ऐब दिखदा रेहा, ते मिगी पापिया गी कौन किनारे लाग? कौन लाग भगवान बन्ने? ओ मेरी डोले भंवर विच नैया, मेरी डोले भंवर विच बिच नैया। ओए हरि पार लगाने आया, ओ हरि पार लगाने आ जाओ। बोलो, बोल गयो ना ते कल्याण होई जाग, ते जे रेह् मूंह बंद कीते दे ते डुब्बी जागे ओ। बोल गयो ते कोई पापा दा परागा बाहर आई जाग। पर तुस बोला दे ओ बड़ी तेज, मी बोला दा बड़ी आस्ता। थुआड़ी स्पीड ऐ बड़ी। ते जेह्ड़ा मती स्पीड आह्ला होंदा, ओह्दा एक्सीडेंट होई जंदा। स्पीड आस्ता करो, मेरे पिच्छे बोलो। मिगी स्पीड दी गल्ल इक चेता आई। मैं 3 तरीक आश्रम सत्संग करा दा हा, ते जिसलै सत्संग करो, उस्सै समें मथुरा दे विच इक राजा उग्रसेन होए। राजे उग्रसेन दे राज विच भगवान कृष्ण दा अवतार होया, मुरली आह्ले दा अवतार। उग्रसेन दा पुत्तर कंस बड़ा पापी ही, बड़े पाप करदा हा। जिसलै धरती पर बड़ा पाप होवे ते फिर भगवान औंदा। आखदे कंस दे पाप गी दिक्खियै धरती कंबदी ही, मंदरें च मूर्तियां रोंदियां हां, मंदरें गी ताले बज्जी गेदे हे, कोई डरदा मंदर नहीं ही जंदा। ब्राह्मण यज्ञ, हवन, पूजा पाठ सप्पिये करदे हे। जिसलै अच्छे कर्म इस धरती पर नहीं होन, सत्संग, कीर्तन, पूजा पाठ, ते धरती भी रोंदी ऐ। उस्सै समें हाहाकार मची गेई। जिसलै हाहाकार मचदी, उसलै भगवान अवतार लैंदा इस धरती दे उप्पर। आखदे उस्सै समें कंस दी इक भैन ही देवकी, उन्न अपनी भैना दा ब्याह कंस कन्नै, वसुदेव कन्नै कीता। अपने हत्थें कन्यादान कीता, अपने हत्थें ओह्दा डोला लेइयै ते रथा पर बेहियै ते लगाम फड़ लेई ते रथ चलान लगी पेआ। इन्ने धड़ी बदला दे पिच्छे देवतें आकाशवाणी कीती, "ओ पापी कंस, जिस पुत्तर तेरी मौत, तेरा काल होना।" कंस ने उस्सै मौके रथ रोकेआ, देवकी गी बालें दा फड़ेआ ते रथा परा ख'ल्ल सुट्टी लेआ। हत्थें चूड़ा पेदा, मैंह्दी लग्गी दी। आखन लगा, "इस देवकी दे अठमां पुत्तरे हत्थें मी मरना, मी देवकी गी मारी ओड़ङ ते अठमां पुत्तर कुत्थुं होग?" पापी बंदा मौत कोलू बड़ा डरदा। देवकी गी बालें दा फड़ियै धरीकन लगी पेआ। इन्ने धड़ी वसुदेव ने आखेआ, "मड़ा, इसी मारियै केह् लब्भना, तेरी निक्की भैन ऐ, अपने हत्थें तू कन्यादान कीता, लोकें तेरी निंदेआ करनी, तू सानू जेला च बंद करी ओड़, जिन्ने देवकी दे पुत्तर होगन, ओह् मी तुगी सौंपी ओड़ङ।" कंस ने देवकी वसुदेव गी जेला च बंद करी ओड़ेआ, मथुरा दी जेल च, निक्की जेही कोठड़ी च बंद करी ओड़ेआ, न्हेर मन्हेरा। साला बाद इक पुत्तर होया, वसुदेव उस पुत्तर गी लेइयै कंस कोल गे। कंस ने पुत्तरा गी इ'यां पैरें दा फड़ेआ, अज्ज केह् होया? ते पत्थरा पर संडी संडी, संडी संडी, संडी संडी, इन्ना चिर उस बच्चे गी मारदा रेहा, जिन्ना चिर उस बच्चे दे प्राण नहीं निकले। कंस किड्डा बड्डा पापी ही, जेह्ड़ा बच्चा जमदे गी मारी ओड़दा। पैरें दा फड़ियै बट्टे उप्पर संडी संडी मारदा हा। इन्ने धड़ी बच्चें गी मारदा रौंह्दा हा, जिन्ने धड़ी बच्चे मरदे, तड़फी तड़फी मरी जंदे। एड्डा पापी, जेह्ड़ा बच्चें गी नहीं छोड़दा, ओह् लोकें दा केह् हाल करदा होग? हाहाकार मची गेई, हजारां गवां रोज बढोंदियां हां कंस दे राज विच, हजारें गवें दे बध होंदे हे, साधु संत सप्पी गे, बड़ी हाहाकार मची, अच्छा कम्म कुतै तुप्पे दा नहीं लभदा। उस्सै मौके दूआ पुत्तर होया, ओह् बी कंस ने मारेआ, छे पुत्तर देवकी दे मारी ओड़े। देवकी रोआ दी ऐ। सतमीं बारी भगवान ने शेषनाग गी भेजेआ, लक्ष्मण गी भेजेआ, "जा तू रामावतार च तू निक्का हा ते मैं बड्डा हा। सतमीं बारी शेष नाग आए, 6 म्हीने होया देवकी गर्भ धारण कीते दे। इक दिन भगवान ने योग माया गी बुलाया, "योग माया, देवकी दे गर्भ च बच्चा कड्ढ ते रोहिणी दे गर्भ विच छोड़। ते तू नंद बाबा दे घर, जशोदा दे घर कन्या बन ते मी देवकी दे घर कन्हैया बन।" उस्सा मौके जोग माया ने देवकी दे गर्भ चों कड्ढेआ सतमां ते रोहिणी दे गर्भ विच छोड़ी ओड़ेआ। कुसै गी पता नहीं लग्गा। सवेरे देवकी दे गर्भ आनी, बेचारी रोआ दी। कंस गड़ाके मारी मारी हस्सा दा, आखा दा, "मेरे कोलू डरदे हुन देवकी दे गर्भ डिग्गन लगी पे।" उसले रोआ दी ही, इन्ने धोड़ी भगवान दी योग माया ने पता भी नहीं लग्गन दित्ता कंस गी। ओह् होया बलराम। फिर अठमीं बारी स्वयं भगवान आए। जिसले भगवान ने अवतार लिया ना, ते उस समें बड़े सोहने धरती दे उप्पर धरती माता ने श्रृंगार करी लिया। नदियें दे जल निर्मल होई गे, तलाएं दे जल साफ होई गे, वृक्षें गी फल लग्गी गे, फुल्ल लग्गी गे, हर पासे हरियाली हरियाली छाई गेई। धरती माता ने भी श्रृंगार कर लिया। आखदे, द्वापर युग ह, कृष्ण पक्ष ह, बुधवार ह, अष्टमी तिथि ही, रोहिणी नक्षत्र दा तीसरा चरण ह, जिसले राती दे ठीक 12 बजे भगवान कृष्ण ने जेल दे विच अवतार लिया। बोलो बाल कृष्ण लाल की जय। ओ अज मथुरा दे विच अवतार। श्याम निक्का। हुन भगवान आवा दे न, तुसें सारे भगवान दा स्वागत करना, खूब खूब नच्चना, खूब खुशियां मनानियां। तो भगवान औने दी त्यारी करा दे न। तेरे कम्म गै इ'यै ले। ओ नी मैं नच्चना शाम दे नाल, अज मैनू नच लैण दे, नी मैं नच्चना शाम दे नाल। अज मैनू नच लैण दे। नी मैं नच्चना शाम दे नाल। अज मैनू नच लैण दे। नच शाम दे नाल, अज मैनू नच लैण दे। नी मैं नच्चना शाम दे नाल। इक मौका होर मिलेआ, वे इक मौका होर मिलेआ। खा पी के हंडा ना देवीं, इक मौका होर मिलेआ। हाय हाय। ओए होए। खा पी के हंडा ना देवीं, इक मौका होर मिलेआ। ओ लस्सी पीनी वृंदावन दी, लस्सी पीनी वृंदावन दी, ते पेड़े मथुरा च जाके खाइए, लस्सी पीनी वृंदावन दी। रऊं रऊं छड्ड बंदेआ, ए रऊं रऊं छड्ड बंदेआ, ओ जित्थे राम रखे उत्थे रहिए, रऊं रऊं छड्ड बंदेआ। हाय हाय। ओए होए। ओ लस्सी पीनी वृंदावन दी, लस्सी पीनी वृंदावन दी, ते पेड़े मथुरा च जाके खाइए, लस्सी पीनी वृंदावन दी। इसको सीक्रेट बता दो। मैं एक एजेंट हूँ, ट्रैवल एजेंट ना। भोले दी बरात चढ़ी, भोले दी बरात चढ़ी, भोले दी बरात चढ़ी गज बज के। ओ मैं कहा भोले दी बरात चढ़ी गज बज के। ओए। सारियां ने भंग पीती रज रज के, भोले दी बरात चढ़ी गज बज के। सारियां ने भंग पीती रज रज के। सारियां ने, सारियां ने, सारियां ने भगत प्यारियां ने, सारियां ने, सारियां ने, सारियां ने भगत प्यारियां ने। भोले दी बरात चढ़ी गज बज के, सारियां।